ज्वजलपा स्वकुमि पासापिं, जिगु थ्व च्यानल नवीन शाक्य पोडकास्ट युट्युबय् वनाः सब्स्क्राइब यानादिसँ। सुभाय्। ज्यू, आः थ्व ला झीगु छगू ड्रिम जुल, मला। आः ड्रिम बाहेक न्हाचः धाये नि। आः झीसं कन्टिन्युटी बियाच्वनेगु ला छगू दु, मला। आः भतिचा झी, भतिचा हार्ड टक याये माःसा। आः झी जुन झीगु नेवाः कम्युनिटी दु नि, मला। झी आशुतोषपिनिगु थासय् यदि झी गैर नेवाःपिं दुसा, वय्कःपिन्त न्ह्याथाय् नं सपोर्ट, स्पोन्सर अन वये नि जो। थ्व स्टेज तक, मला। आशुतोषं एक एक्सपिरियन्स याना छ्वइबलय् छु झी अन भतिचा सपोर्ट मवइच्वंगु खः ला? अनेस्टली, ब्रुटली धायेमाःसा चाहिँ मखु, जस्तै कि सपोर्ट दु, मरु मखु, मखु, तर छिं धाःथें गु लेभलय् झी नन नेवार्सपिन्त सपोर्ट दइ, उलि सपोर्ट मरु छु झीत। इभन ब्रान्ड्सपिं नाप एप्रोच याइबलय् चाहिँ, जिं थःगु कन्सेप्ट बीबलय् चाहिँ, ए, नेवाः भाय्‌के ला, एना धाइ, ए, नेवाः भाय्‌के, एना ला अडियन्स, इभन मस्यू, आः धाये ज्यू कि मज्यू थ्व खँ मखु, तर इभन नेवाः जो चाहिँ व ब्रान्डय् नेवाः ज्या याइपिन्सं हे धाइ कि, झीगु क्लाइन्ट चाहिँ थ्व नेवाः भाय् जूनि चाहिँ भति अडियन्स डिभाइड जूनि चाहिँ नेवाः भाय् याना चाहिँ मज्यू मखु। हजुर। नेपाली कन्सेप्ट अयो छुं मरु ला धाइ छु। व रिजन हे क्ल्यारिटी दइ कि ब्रान्ड्सपिन्त धाःगु ला सकेसम्म वाइडर अडियन्स वनेगु खः नि सा, खः। झीगु धाःगु ला छगू स्मलर अडियन्स खः, तर they don't understand कि झीगु गुलि स्ट्रङ अडियन्स दु धाइ छु। छगू ब्रान्ड नाप जिं ज्या यानागु छु। हजुर। थ्व चाहिँ लास्ट इयर मोहनीया भिडियो खः छु। हजुर। अले उबलय् चाहिँ वय्कःपिन्सं जितः एप्रोच याःगु खः छु। हजुर। मखु, छिगु युट्युब च्यानल दु, छिगु भिडियो स्वया जिमिसं, मखु, छगू कोलाबोरेसन याये धयाः खँ खँ जुल, अले का धयाः दक्व ज्या जिं सिल छु। हजुर। जिं स्क्रिप्ट निसें कयाः, सुट निसें यानाः, अले भति चेन्जेस यायेमाःगु खः, चेन्जेस यानाः, दक्व यानाः फाइनल भिडियो छ्वयागु छु। हजुर। फाइनल भिडियो छ्वयाः एप्रुभलया लागि पोस्ट जक याये बाकि दनि। हजुर। एप्रुभलया लागि छ्वयाः रिजेक्ट यानाबिल छु। छाय् धाःसा चाहिँ नेवाः भाय्‌के जुल। मखु? हजुर। व नेवाः भाय्‌के जुल। व चाहिँ गय् जुल धाःसा चाहिँ छगू कम्पनीया मार्केटिङ स्वइपिन्सं बुल जितः ज्या। हजुर। वय्कःपिं नं नेवाः हे खः। खः, खः। मखु, अले वय्कःपिन्सं चाहिँ व भिडियो फाइनल याये धुंकाः थःगु च्वय् च्वंम्ह मनूत छ्वइबलय् एप्रुभल यायेत च्वय् च्वंम्ह मनू जुन चाहिँ नन नेवाः खः, खः। व मनूत छ्वइबलय् चाहिँ व मनुखं चाहिँ मज्यू। थ्व ला नेवाः भाय्‌के दु, झीगु ला टार्गेट नन नेवाः खः। मखु, आउट अफ झी काठमाडौं भ्याली, आउट अफ वनेगु खः। थ्व ला जस्ट लिमिटेड अडियन्स जक जुल, थ्व ला जुइ मखु धयाः चाहिँ जिगु प्रोजेक्ट हे क्यान्सल यानाबिल छु। अब अकिं जितः गुलि ह्याम्पर परे जुल, छिसं सोचे यानादिसँ सा। प्रोडक्सन कस्ट निसें कयाः जिगु टाइम एन्ड एफर्ट दक्वं वेस्ट जुल सा। वेस्ट हे जुल। मखु, जि ला छगू सर्टेन एमाउन्ट हे कयाः ज्या यानाः थःगु टिम मेम्बरत बी धयाः। इभन उबलय् जिं जेन साइडं धयागु छु। जेन साइड थ्व प्रोजेक्ट छगू दु, I will pay you। मखु, कयाः बुँ धयाः। धाये धुंकाः जिं वचन बी धुंकूम्हय्सित प्रोजेक्ट क्यान्सल जुइ धुंकाः जिं गन ब्यू जेन साइडत धेबा। खः, खः। मखु? मखु, आः थ्व खँय् भतिचा त जोड्या रिस उठ्यो खः। थ्व तं नं पिहां वल, आः थ्व एकदम डिमोटिभेट याःगु खँ जुल, मला। एकदम हे का। आः झी नेवाःत छं, जिं जेनिसं फुक्कसियां थुइंगु छु। मला, एटलिस्ट ज्यू तक उमेरपिन्सं थ्व थुइंगु छु। झी नेवाःतय् एकदम स्कोप दु, मला। हजुर। तर नकतिनि आशुं धाःथें, थ्व झीस्यां च्वय्‌पिं जुन छगू थासय् थ्यंगु छु, मला, इमित चाहिँ धेबाया छुं कमी हे मरु। वय्कःपिन्सं मथुया च्वन छु, मला। हजुर, हजुर, हजुर। आः झी धायेगु ला हरेक चिज एकदम धनी खः नि नेवाःत, मला। हजुर। झी मेपिन्स्यां च्वय् धायेगु मखु, तर एटलिस्ट झी नेवाःत हरेक चिजय् जमानानिसें एकदम बांलाः। तर अनंनिसें चाहिँ झी अपडेट जुइ मफु जक खः छु। झीगु नेवाःतय्गु फुक्कं चिज अलरेडी दु। मला, आः झीसं चाहिँ उइत प्रिजर्भ याये माल। मला, उइत न्ह्यःने यंके माल, क्यने माल छु। आः झीत मेन धाःगु चाहिँ आः हे झीत यक्व कमय् यायेगु हिसाब मखु कि, मला, हजुर, हजुर। एटलिस्ट झी चाहिँ सस्टेन जुइ फइ। सस्टेनेबल, सस्टेन जुइ हिसाबं, आः झीगु छगू नेवाः कम्युनिटी ला, थ्व इन्डस्ट्री ला चिनं हो। हजुर, उकिं नकतिनि आशुं धाःगु थें न्ह्यागु हे फिल्ड जुइमा। हजुर। चाहे मेडिकल फिल्ड जुइमा, चाहे आः झीगु हिस्ट्री थूपिं जुइमा, मला, न्ह्यागु हे फिल्ड जूसां झी चाहिँ मिले जुया वने माल, मला। जस्तै आशु फुक्कसितं विन विन सिचुएसन जुइमाल। ट्रु, ट्रु, ट्रु। आशुयात थौं छुं ज्या छगू मेडिकल फिल्डं स्पोन्सर यात धाःसा, कन्हय् वय्कःया बारे नं आशुं एडभर्टिजमेन्ट यानाबी। व ला डेफिनेटली, हजुर। मेगु छगू खँ गयो धायेमाः छु ला, ठ्याक्क पोइन्ट। आः जस्तै थौंकन्हय् मनूतय्सं चाहिँ झी नेवाः जुयाः नं भ्वय् मखु छु। खः, खः, खः। ओहो। अब भ्वय् धाःगु चिज चाहिँ झी अथे बेला नवने चिज मखु छु। भ्वय् नवने चिज धाःगु पुरा व डाइट सिस्टम जुइ छु व। खः, खः। फर्स्टय् छु बजेट व, झीत मरे व। सिसा पुसा धौ तक हे मला। पार्टी धाःगु चिज दक्वं तारे याःगु चिज खः छु। खः। अब मनूतय्सं एकदम अट्र्याक्ट चाहिँ पार्टीले जुयाच्वन। खः। जितः चाहिँ एकदम भ्वय् चाहिँ एकदम यः छु। खः। त्यहाँ डिफरेन्ट तरिकायापट्टि भेराइटी पाके जुयाच्वनी। अले उकिं हानं थःथःया फाइदा दु। मि क्वाःया थःया फाइदा दु, पं क्वाःया थःया दु। झीसं दाइनं धाःथें सिसाफुसा नइ, अले धौ नइ, धौ नं डाइजेस्ट सिस्टम बांलाइ। दक्वं दुनिसा, दक्वं लोप जुयावंच्वन छु। आः थ्व, अब झीसं व हे भ्वय्‌या बारे नं छगू भिडियो दय्‌कल कि मनूतय्‌पट्टि माइन्ड दुनि, जस्तै जिमि म्ह्याय् ब्याहा जुइधुंकल पार्टी याः धयाच्वनी नि। आः थ्व भिडियो का भ्वय् यायेमाः धाःगुपट्टि नं सोच वनी थें च्वं छु। जेनिसं स्यू कि मस्यू, पहिले पहिले झीगु पुलांगु त्वालय् मला हरेक छगू धाले पं क्वाः दय्‌कीम्ह छम्ह छुट्टै स्पेसलिस्ट जुइ, मला अथवा दाय्‌कुला दय्‌कीपिं छुट्टै स्पेसलिस्ट जुइ। जिमि पहिला अन बाली भ्वय् जुइबलय् 6 महिना न्ह्यःनिसें व छगू ग्यादरिङ जुइ छु। झी थथे याना सुनां छु ज्वरे याः, सुनां छु ज्वरे याः धा। मला, अब पहिला पहिला झी बाज्यापिन्त एक नां काइबलय् वय्‌कःपिं, ए, व थ्व ज्वरे याइम्ह धा म्हसीका दइ छु। मला, उकिं आः व बिस्तारं गय् याना लोप जुयावन धाःसा, पहिला पहिला सा झीगु इतुम्बालय्, जि नं पहिला अन हुर्के जू। इतुम्बालय् चाहिँ गय् जुइ धाःसा, फुक्कं वयाः अन झीगु सुकू भ्वय् याइ छु। सुकू भ्वय् याइ मला, अले सुकू भ्वय् जुजुं जुजुं लिपा बालय् पार्टी, पाल तयाः पार्टी यायेगु चलन वल छु। ए, जुजुं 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 आः थौंकन्हय् ला भ्वय् सुयागु ब्याहा जुयाच्वनी मला, उइत हे म्हसी मखु छु व पार्टी। वनी, 5 बजे वनी, 10 बजे तक सिधइ। व एकदमै नर्मल जुयावन छु। एकदम कमर्सियलाइज जुल, प्लस जितः मेगु छुं नं मयः धाःसा चाहिँ आः भ्वय् याइपिं नं दु, मयाइपिं मखु, तर भ्वय् नं टेबलय् च्वनाः न्यं वः छु। तर मयः छु। भ्वय् धाःसा ला सुकुली च्वनाः न्यं न्ह्याइगु खः। टेबलय् च्वनाः ला छु न्ह्याइगु छु। तर मयः, अनेस्टली, तुति स्याये धाइ व खः, छगू थासय् दु मखु। तर अथेन्टिक जुइमाः नि सा मखु। भ्वय् जक नया, झी ला भ्वय् याःगु खः, तर टेबलय् च्वनाः न्यं वः। व ला छगू महत्त्व मदु नि सा। थः पुतली च्वन छु, थें व छु धाइ, मुलापछि याना, आया, आया, धाना, धाना याना, एक सस, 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 न्यं का न्ह्याइगु छु। वाइ न्या वने तुति बजा। सुकुली न्यासा रे। मखु, जितः चाहिँ व जुइमाः। खने नाले नल, खने नाले नल। अथेन्टिक हुनु। अले, अले, आफ्नोपन छु। अले मेन चाहिँ, व तइपिं नं जुनि। अब धाये ज्यू कि मज्यू, मज्यू। खँय् तय्‌सं तइ व स्यू हे मखु छु। झ्यान, झ्यान तयाः व न्ह्याथाय्। जस्तो कि न्हापा जिगु बा गुथिके छु धाइ, उ हेड त छु धाइ, गुथ्यार त, मखु। थाय्‌पारे, थाय्‌पारे। थग्ले। थग्ले, थग्ले। थग्ले। जिगु बा थग्ले जुइबलय् चाहिँ झी बाराया यक्व भ्वय् जुइ छु। हजुर। बाराया गुबलें छु जुइ, गुबलें छु जुइ, हजुर, द्यः मखु। हजुर। अले झीगु छेँय् भ्वय् जुइ छु। अले जि न्हापा मचांनिसें भलि जुया छु, भ्वय् जुइबलय् छेँय् भ्वय् जुइ। अले जितः स्यनातःगु दु छु। हजुर। का, मुस्या चाहिँ थन तयेगु खः, हजुर। तुकं थन तयेगु खः, अचार थन तयेगु खः, हजुर। लाः व लाः थन तयेगु खः। व तयेगु नं थाय् दइ खनि छु। खः, खः। अन लाक तये मज्यू। खः। धाये न। व ला छगू झीगु न्हापांनिसें स्यनातःगु छगू चिज खनि सा। खः। आः स्व, झ्याम्म वल, भाइ, मासु राख्ने, ढ्याक्क तया वन। के राख्ने, कति राख्ने नं स्यू मखु, झ्याम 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 तया वन। गुपिन्सं ला छुट्टै च्वं, खै के हो यो? छुट्टै हो, के हो यो? के हो, के हो? अझ गुपिं ला ड्याक्क धाये मखु। ड्याक्क धाये मखु। छु धाइ? असे पाकेको मासु हो। के राख्ने लागेको बाबु भन्नु, पाकेको मासु। ड्याक्क धाये मखु। अझ नन नेवाःतय्‌सं राख्ने भक्कु ए जू हो। नकतिनि जस्तै आः सुं धाल नि, व गन गन तयेगु जक मखु, सु पहिला वनी, सु लास्टय् वनी नं दइ। व नं खः। जुन डाइजेस्टिभ, हजुर, सिस्टमया खँ ल्हात नि। हजुर। व पहिला बजिनिसें व धौ तकया व छगू सिस्टमै दइ। सिस्टमै दइ, व ला नि दाइ। तर जितः नं बिचय् पार्टी चाहिँ यः खः, जि मचा मचा बेलय् मला। तर लिपा बुझे जु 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 बेला मखु यार। मखु। भ्वय् धाःगु चिज चाहिँ भ्वय् खः। खः। एकदम दुनि व नयेबलय् नं गयो सा ल्हातं नये, गयो मज्जा वनी, जक्व वइत स्वइच्वनी, ए, एना मला। खः। तर दाइ तर राम्रो पनि, राम्रो नं जुनि, छाय् धाःसा पार्टी जुइबलय् दक्व चिल्लो चाल्लो जुल छु। छगू हे आइटम जुइ। छगू हे जुइ, एकदम चिल्लो चाल्लो, झी भ्वय्‌के अपाय्‌सकं चिल्लो धाये जुइ मखु नि, खः, स्यू। खः। मरु नि का, मरु। छु चिल्लो धाये अपाय्‌सकं। व छ्वय्‌ला छ्वय्‌ला भलि भलि ला दइ, तर जुन पार्टी भ्वय् नये, पार्टी नयेबलय् चिल्लो, मखु, कम्प्यारिटिभली वाइल्ड डिफरेन्स। पार्टीले चाहिँ दक्व तारे याउ सिस्टम, दक्व तारे याउ परि ने जुल। आ, भ्वय्‌बलय् चाहिँ पुरा ड्यागु जुल नि, ड्यागुले, ड्यागु जुन ड्यागु। ड्यागुबलय् ला व ओके, ओके, किटाणु, किटाणु नं मरे जुइ, दक्व ड्यागुबलय्। साना सासु। साना सा। साना जा, साना सा। जितः चाहिँ नि, अनेस्टली धाये, भ्वय् थें खाने खँ जुया जबले। मुखय् पानी आइसक्यो। जितः व समय बजि नयेबलय् इभन लाइक जिगु ड्याड नं चाहिँ, जिगु ड्याड नं चाहिँ एकदम खतरा पञ्चगोल दय्‌की छु। ए, पञ्चगोल। पञ्चगोल चाहिँ खतरा दय्‌की छु ड्याड नं चाहिँ। हजुर। जितः चाहिँ व समय बजीबलय् पञ्चकुलताय् निगू याद वया। अले पाल्लु छ्वय् ला, ओ माइ गड। अले जितः चाहिँ समय बजी नइबलय् चाहिँ जेरी चाहिँ छगू माः छु, लाइक, एकदमै व त्यो मुखको टेस्ट डिफरेन्ट। मखु, ननं छु। पञ्चकुल नाप पञ्चकुल बजी मिक्स यानाः ननं जेरी छगू टुक्रा यानाः। ओ, बेस्ट यार, बेस्ट। अले झी भेले मेन बेस्ट न्हाचः धाल नि। लास्टय् जुन धौ व झी सिसाफुसा व झी पचाय् लागि खः छु। खः, खः। जेरीसं वया धाये। पचाय्‌पट्टि लागि। दक्वं दु छु नि, दु नि। ओके, ला चिल्ला चिल्ला नयेमाल, छाति कने, छाति बलय् वासः नयेमाल, वाला त्वनेमाल। वाला। व मि क्वाः, पौ क्वाः नं अघि नं छु, डाइजेसन, पौ क्वाः नं डाइजेसन याइ धाइ नि सा। मि नं नं खः। पचय्। नयेमाः छु। तर ला झीगुपट्टि मेन चाहिँ ध्यान त स्वन्हुपट्टि चिज चाहिँ झीगुपट्टि नेवाःयागुपट्टि न्ह्यागु याःसां नं छगू व दु छु, महत्व दु छु। खः, खः। भ्यं नयेगु नं महत्व जू, दक्वं अब झीसं भ्यं नयेबलय् पहिला द्यः छाइ, आहा, गयो बांलाःपट्टि व छु। छगू खानायात नं रेस्पेक्ट मला। व हरेक एकदमै हरेक मिनिङ दु छु, लाइक, हरेक, let's say scientific meaning दु धायेमाः। इभन आः थ्व खँ पिहां वनी, आः भरि तंके जुइ जिल। तर जिं छम्ह दाइ नाप न्हापा छगू ब्रान्ड प्रमोसन याइबलय् छम्ह दाइ नापलाःगु छु, अले व दाइ नाप खँ जुइबलय् चाहिँ झी नेवाःया खँ जुइबलय् चाहिँ व दाइनं चाहिँ छु धाल धाःसा चाहिँ झी पुजाया थाली दु नि। हजुर। झी पुजा, झी द्यःपिं पुजा याइबलय्। व पुजाके थालीके नं साइन्टिफिकली दु छु। छाय् धाःसा चाहिँ झीसं सुरुके पुजा याइबलय् छु याइ, जल चढाइ मखु। व धाःगु चाहिँ हार्भेस्टिङया छगू मेथड दु छु। हजुर। हो, जल चढायात, अले जाकि तल, अले सिन्हः तल, हो। अले व धाःगु चाहिँ पहिला सुरु जल चढाइ भनेपछि चाहिँ भरि व माटो त व यात, हो, अले जाकि साः भनेपछि व अन्न तल, हो, अले सिन्हः सान्हः तल धाःसा चाहिँ व छुं मल मिल त्यो हे जुल। अले लिपा स्वां तइ नि, व स्वां धाःगु चाहिँ व फले जुया चाहिँ स्वां जू, हो। अनि व स्वां अले लास्ट झी सिसा व तइ नि फल फूल पिं तइ नि, त्यहाँबाट चाहिँ व स्वां धुंकाः चाहिँ फल फूल उम्रे जुया हो। सो अघि प्रोसेस हो सो, जितः एक्ज्याक्टली धाये मवल थ्व खँ, तर जितः व खँ न्यनेबलय् चाहिँ ल हो त है धाये जू सो। खः, खः। अन खँपिं रियलाइजेसन नै जू मरु सो आःयापिन्त। वया थुइकेमाः, वया धाइ। जस्तै थ्व पोडकास्टया थ्रु अथवा छिमु व टेलिफिल्म धायेमाः छु। हजुर, हजुर। छिमिसं जुन क्यनाच्वंगु दु नि, व उकी एकदमै तःधंगु ल्हाः दइ छु उकी। वया खः कि उबलय् चाहिँ जितः छु रियलाइज जू धाःसा चाहिँ, वस्यां न्ह्यः तक चाहिँ जितः थ्व पुजापाजा मस्यू, गुबलय् छु याः, गुबलय् छु याः, मखु। तर व छगू प्रोसेस धाये धुंकाः ला आः जिगु माइन्ड बसे जुल नि सा। ए, पहिला जल, अले जाकि, अले व धुंकाः चाहिँ छु जुइ, पहिला छु झी मलमिल द्यः, व धाःगु चाहिँ सिन्हः। अले व छगू प्रोसेस हे जितः सुनां मधाःसां नं जिं सिल नि सा। सिम्पल बेसिक पुजा याः ला सिल नि सा। तर व प्रोसेस छगू थाहा पाये मजुइबलय् ला, ए, छु याः, छु याः का धाये जुइ नि सा। अन खँ चाहिँ थुइकेमाः खनी धाये चाहिँ जिं रियलाइज याना छु। तर वया ला झी नेवाःत अय्‌लि चाहिँ एकदमै रिच खः छु। झीसं स्टडी जक यायेमाः मला। अय्‌गु चिज चाहिँ झी आः रिसर्च याये धाःसा झी सु खनाः नं कम चाहिँ जुइ हे मखु। मला। उकिं चाहिँ वय्‌कःपिन्त चाहिँ झीसं ट्रुथ छु धाः भति न्ह्यःने हे फत ला हो। एटलिस्ट झी तकया जेनेरेसन ला जुया जुल। न्हू जेनेरेसनपिन्त चाहिँ झीसं सकेसम्म बांलाःगु छगू प्लेटफर्म दयेबीमाल। मला। झीसं छु छु खः ट्रुथ इमित धाइबिल धाःसा थौंकन्हय्‌पिं पुस्ता ला एकदम बांलाः नि। झीपिंस्यां छिपिं गय् एडभान्स जुइगु ला खः कि मखु। पहिले पहिले स्वये जिं मथूल धाःसा दाइ मला, थःस्यां च्वय्‌पिन्के न्यनेगु जमाना। थौंकन्हय् टेक्नोलोजी यानाः ला छुं मसल धाःसा ला भाइ। किजा, भाइ। मला, थौंकन्हय् काय्‌चापिं सु दु, ए जुइगु छु। हजुर। दिन दिनै थौंकन्हय् चेन्ज जुयाच्वंगु दु नि। हजुर। मला। आः झीसं न्हाचः धाःथें बरु टेक्नोलोजी नाप झीसं म्याच जुइ फइ मखु का, मला। मला। खः। झीसं स्टडी यानाः न्हाचः झीगु जस्तै भेयु जुल, मला, अथवा झी यःमरियु जुल, नकतिनि द्यः पुजा हो। अय् झीसं फुक्कं बांलाक स्टडी यानाः वय्‌कःपिन्त क्यने फत ला हो। मला। वय्‌कःपिन्सं ला न्ह्यःने हे ला वय्‌कःपिं खः नि, न्हू पुस्ता। मला। उकिं एटलिस्ट उलिसां झीसं याये धाः कुतः यानागु खः छु। आः छगू दाइ, आः छगू चाहिँ धायेमाः थें च्वं का। झीसं अब सिलाचह्रेया भिडियो छगू नं दय्‌केगु धयाः सोचे यानाच्वनागु छु। हजुर। अले उकी चाहिँ अब छाय् सिलाचह्रे छाय् धाल? हजुर। अले व सिलाचह्रे जग्गा जग्गा मागे। जग्गा मागे, खः, खः। अब व नं थौंकन्हय् चाहिँ अब नेवाःतय् स्वयाः नं मनूतय्‌सं मेगु हे हिसाबं यानाच्वंगु दु, थौंकन्हय् पुरा क्लब क्लिपतय्‌सं चन्दा उठाय् यानाच्वंगु दु। तर न्हापा चाहिँ ट्रेडिसनली खास छु खः व, गय् यानाः याःगु धयाः नं छकः झीसं चाहिँ याःगु कुतः यानागु दु। आः छकः शिवानीत नापलाः नि एकदम ज्या विशेष यानाः। अब उता छकः खँ ल्हानाः आउटलाइन दय्‌काः चाहिँ उकी बारे नं जुल कि चाहिँ झीसं दाइनं धाःथें, दाइनं एक्सपेक्ट याःथें, झीसं नं छु धायेमाः स्वयाच्वंगु दु धाःसा झी अडियन्सतय्‌त चाहिँ। हजुर। चिचिधंगु पनि खँ दु नि। एकदम चिचिधंगु खँ नं झी व हे भिडियो मार्फत भचा मनूतय्त थुइकेगु छु। जिं नं मस्यू नि त छाय्, व जग्गा मागेगु छाय्, जिं नं लं व या, जिं नं स्यनाच्वनागु तिनि। डोरी ताने याना, न्हापा न्हापा कमाय् याना लं, तर छाय् यात जुइ ला व धाने अब झीसं न्यने मला, शिवानी नं याइ, जिं नं याइ। अले याना चाहिँ छौ छौ खँ बिस्तारं चाहिँ, हजुर। अले व नकतिनि जुन धाल नि, उके लागि झीसं छुं अयो फेसबुक ग्रुप अयो छुं दयेकातयागु दु ला? छुं हे मदु। मखुसा छाय् धाःसा थन जि म्हस्यूपिं नं यक्व हे व फिल्डय् लगे जुयाच्वंपिं दु छु। झी नेपाल भाषांनिसें कयाः। आः झी जस्तै नां कायेमाःसा झी थन राजेन्द्र महर्जन वय्कः सर दु मला, वय्कः जुल, झी दर्शन दाइ दु मला। अले यक्व दु, आः झी मन्जिल दाइपिं, वय्कःपिं धायो सुं झी नेवाः आइडल खःसा सुं झी पेज 3 या एडिटर अथे खः मला। वय्कःपिं धायो 2-3 दशकंनिसें थ्व हे फिल्डय् लगे जुयाच्वंगु दु छु। वय्कःपिन्सं एकदम बांलाःगु आइडिया दइ मला। नकतिनि थौं हे प्रोडक्सन छुं पिकायेमाःसा वय्कःपिन्के एटलिस्ट छगू ग्रुप दयेकाः जिमिसं थ्व यायेत्यनागु धकाः धाइब्यूसा। ब्रेनस्टर्मिङ थें यानाः चाहिँ आइडिया पिकाये फु। आइडिया पिकाये फु। वय्कःपिन्के चाहिँ ट्रुथ। नलेज नं चाहिँ छगू कन्सेप्ट क्रिएट याये फु। अले छौ धायेमाःसा ला, अखन व झी यःमरि पुन्हिबुरी भिडियो चाहिँ जिमि केहेँ नं छम्हेस्यां सेयर याःगु नि छु। हजुर। अले झीसं चाहिँ उके यःमरि पुन्हि नखः धाये छु च्वयागु थम्बनेल? ए, यःमरि पुन्हि नखः। नखः। व खँलय् चाहिँ छु खँ पिहां वल धाःसा छम्ह चाहिँ जस्ट वृद्ध, वृद्ध धायेमाली का भचा झीसं थःपिं। थःपिं चाहिँ नखः चखः धाःगु फरक खः। हजुर। नखः चखःया मिनिङ हे मस्यू थ्व धाये। हजुर। चाहिँ कमेन्ट वल। अले नखः व चखः चाहिँ छ छ वटा दइ खनी छु। हजुर। नखः धाःबलय् छ वटा, चखः धाःबलय् छ वटा। हजुर। नखः धाःगु चाहिँ झी जस्तै ततःधंगु नखः, मोहनी नखः, हजुर। स्वन्ति नखः, हजुर। अयो जुइ खनी। हजुर। चखः धाःगु चाहिँ यःमरि पुन्हि, हजुर। झी व माघे संक्रान्ति धाइ नि, अयो चाहिँ चखः धाइ खनी छु। नखः धाःगु तःधंगु जुइ, चखः धाःगु चाहिँ नर्मल एक एक दिनया जुइगुली चिज खनी का। हजुर। जिं उले धाःगु अले जिं ए खः ला, जिं मस्यू। अब वइला थ्व नगरिन सिल, नगरिन सिल दक्वस्यां। कि जो आः थ्व छकः जिं आः स्वकुमि पासापिन्त छु धायेमास्ति वल धाःसा, आः जिपिं नं एकदम सःपिं विज्ञपिं मखु। मला आः जिमित नं आः फिल वल, आः थ्व उमेरय् झीसं छुं मयाःसा लिपा सिक्क थाकुइ। आः फिल वयाः जिमिसं नं सकेसम्म गुलि फु उलि जक खास जिमिसं, मला, स्वकुमि पासापिन्त स्यनेत कुतः यानागु खः। मला थ्व धाइ जिमि थौं एक्सपेरिमेन्टल फेजय् तिनि खः छु। जिमि फुक्कं सयाः यानागु मखु, झी छप्पँ गय् याना जुइ धकाः जक कुतः यानागु खः। उकिं थौं मिस्टेक धाइ जुयाच्वनी नि। मला। झीसं नं थ्व यायां सिके जुयाच्वंगु खः खः छु। हजुर। आः सिल नि सा, नखः धाःगु छु खः, चखः धाःगु छु खः, जिं नगरिन छं धाये। वय् ला। वय् ला। आः जिमिसं ला थौं जिमिगु कन्ट्याक्ट नम्बर अथवा मेलिङ एड्रेस धाये धुन। मला जिमित छकः पर्सनली नापलाः वयाः छिकपिनिगु नं यदि जिपिं नाप मिले जुयाः वने फुसा चाहिँ अझ झन बांलाइ छु। मला जिमिगु कुतः नं मेन व हे खः नि, आः झीसं नं मस्यू नि, मला। झी गुलि नं नेवाःत दु, सुइके छु इन्फर्मेसन दु, झीसं कलेक्ट याना, बरु उकेत चाहिँ गय् याना बांलाक प्रेजेन्ट याये, व चाहिँ जिमिगु जिम्मा जुल, मला। इन्फर्मेसन ला झी फुक्कं मिले जुयाः ब्यू खः नि। मखु ला। नकतिनि जेनिसं धाःगु नं, आः सकेसम्म झीसं गुलि फु उलि थःम्हेस्यां 100% बियाः यःमरिया छगू भिडियो लिकाःगु खः, मला। आः व चाहिँ जिमिसं स्वयेबलय् ला न्हाचः आः जेनिसं मधाःतले ला 100% पर्फेक्ट छु। अय् वयेमाल धाये जिमिसं इन्करेज यानाच्वनागु। आः नकतिनि छगू खँ धाल, मला, व ला जिं नं मस्यू, नकतिनि छं धायेधुन सिल। यदि अय् नं छुं खँ जिमिसं भतिचा व यायां भतिचा मिस्टेक दु खःसा, प्लिज जिमित चाहिँ पर्सनली नापलानाः हे, मला, करेक्सन यानादिसँ। मला। अले मेन चाहिँ आः चाहिँ छु बांलाः धाये चाहिँ, अब न्हापा न्हापा जिमि बाःपिन्सं चाहिँ, बाःपिन्सं अथवा जिमि तःधंपिन्सं चाहिँ स्वया स्वया यानाच्वन छु। स्वया स्वया याःगु आः चाहिँ थौंकन्हय् झीगु ला क्यामेरा दु, मोबाइल हे दु। दक्वं क्याप्चर याना आः चाहिँ दक्वं क्याप्चर जुइगु टाइम आः खः छु। खः, खः, खः। दु नि, जस्तै अब सु छम्ह गुरुजुं नं पुजा यात नि। आः न्हापा न्हापा ला वं खालि याःगुपट्टि जक लुमना जक याःगु जुल नि पुजा सुजा दक्वं। आः ला व जक भिडियो जक काइधुंकल व ला सदाबहार जुल नि सा। प्रुफ जुल। गय् याना याःगु प्रुफ जुल। गय् याना याःगु, छु याःगु दक्वं जुल नि सा। सो, आः थ्व झीसं थ्व यानाच्वनागु कारण नं व हे नं खः छु दाइ, खास धायेगु खःसा चाहिँ। प्रिजर्भ यायेमाल, गय् याना चाहिँ झीसं संरक्षण यायेगु। जस्तै न्हापा न्हापा झी व दक्वं चिज का पुजा याःबलय् नं गयो हेभी नक्सा पुजा जुइ नि सा। थौंकन्हय् ला नर्मल याना जुइ नि, तर न्हापा न्हापा थें याना यायेमाः धाःगु नं मरु, थौंकन्हय् ला अब जस्तै फाइनेन्सियल कन्डिसनमा याना नं न्हापा थें याये मफयाच्वनी नि सा। तर याये मदुपिन्सं ला, बांलाक याये मदुपिन्सं ला मसिक मसिक डाउन याये जुल नि सा। छु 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 चाहिँ टन्न थ्व खँके त चाहिँ गय् जुइ धाःसा चाहिँ भिजुअली जुन वे कि झीसं कयाच्वनागु दु, व चाहिँ जस्ट क्यंकेत चाहिँ कि मखु कि अके महत्त्व नं क्यनाच्वनागु दु झीसं। अनि व इम्पोर्टेन्ट खः छु। जस्तै कि छुं ज्या यायेमाःसा चाहिँ ए, थथे याना याउ हुँ धाये चाहिँ कि सीका याउ व, ए, थुकिया महत्व थु दु धाये याउ कि भास्ट डिफरेन्स दु। हो, सो फर्स्ट अफ अल झिउ अब्जेक्टिभ चाहिँ छु खः धाःसा चाहिँ झिउ जुन कल्चर बी दु, झिउ जुन ट्रेडिसन बी दु, उके महत्वया बारे बुझे याउ झिउ मेन फोकस खः छु। महत्व सिल चाहिँ व ज्या याउ मयाउ यङ्स्टरपिं ल्हातय् दु मखु। एटलिस्ट व क्यने फये माल। व क्यने, महत्व क्यने धुंकाः चाहिँ, I think, 100% मे 60% भ्युअर्सपिन्त चाहिँ व अटोमेटिकली मनंनिसें यायेमाः है धाये वइ छु। जबरजस्ती याकेगु व थःम्हस्यां बुझे जुया याउ के भास्ट डिफरेन्स दु छु। अले झिउ भिजुअल रिप्रेजेन्टेसन नं चाहिँ छु जुइ धाःसा चाहिँ झिमिसं महत्व क्यनाच्वनागु दु छु। छाय् यायेमाः सा। फर इक्जाम्पल, जुन झिमिसं त्यःसिं त्यः क्यना, व त्यःसिं त्यः क्यनेबलय् ला छौ टुगेदरनेस क्यनु जुन सा। हो। छौ जस्तै कि बुढानिसें मस्तपिनु मिले जुया याउ छौ कल्चर छौ सेलिब्रेसन याउ, यु छौ इम्पोर्टेन्स खने दु नि सा। व खने धुंकाः ला झिमित नं नुगलय् झी नं थथे त्यःसिं त्यः म्हितः वने धाये छौ आफै नेचुरली वइ छु। झिमिसं व भिडियो क्यंकाः का छिमिसं नं त्यःसिं त्यः म्हितेमाः है धाये, व मखु छु। अके नं भिजुअली झिमिसं अके महत्व क्यना चाहिँ अडियन्सपिन्त चाहिँ अटोमेटिकली छौ फिल याउ चाहिँ झिउ गोल खः कि, का झिमिसं नं थ्व यायेमाः है धाये चाहिँ छु। झिमिसं चाहिँ एटलिस्ट झिउ नेवाः कल्चरनिसें कयाः तजिलजि फुक्कं एटलिस्ट झी गैर नेवाःपिन्त थुइके माल छु। मला। आ, भिडियो चाहिँ के भतिचा व लेभलयु जिमिसं एक्सपेक्ट यानाच्वनागु का। आ, बिस्तारै झी प्रयास याना यंकी। मला, आ, जिं न्हाचः धायु नं व यःमरि चाहिँ व लेभलयु दु छु व भिडियो। हजुर, हजुर, हजुर। मला, उके छाय् धाःसा जिमिसं थःयु होमवर्क याये थें च्वन, मला, व हरेक हिसाबं आ व एकदम न्हाचः धाउ एकदम व चिचिधंगु खँ बाहेक, मला, उके चाहिँ गैर नेवाः जक मखु, इन्टरनेसनली हे छ्वये ज्यू भिडियो बने। खः, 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 ट्रु, ट्रु, ट्रु। मला। वला खः। आ, व चाहिँ डकुमेन्ट्री, अयो, डकुमेन्ट्री हिसाबं हे थें जुल का धायेमाः चाहिँ। व छौ भिडियो छ्वल कि चाहिँ, ए, त्यो यःमरिपनि चाहिँ छाय् नइ नि धाया चाहिँ जस मनूतय्सं व भिडियो नं चाहिँ खुल्ला जुइ। खुल्ला जुइ। अरे दाइरा जुइ। जस अयो, नेवाः छ न्हाचः जुन व छौ प्रुफ हे धाल नि। व प्रुफ हे खः छु। पहिला पहिला ला झीसं अरे, अरे धाः खँ ल्हानाच्वने जुल। मला, थौंकन्हय् चाहिँ आ, छिमिसं जुन भिडियो लिकायो धाये व छौ प्रुफ जुल छु। तर व भिडियो लागि चाहिँ झीसं व न्हाचः झी बज्राचार्य वय्कः शिवानी बज्राचार्य। वय्कलं एकदम thank you so much. मला, वय्कःपिन्त चाहिँ फुल बरु नलेज सुना सुना बी फु, छौ टिम दय्काः। हजुर। झीसं चाहिँ व भिडियोलय् थित खँ हे क्यने दुसा अझ बांलाइ छु। डेफिनेटली। तर थ्व दाइ थें जुइ छु। अझ चाहिँ थ्यां अनुसार चाहिँ व कहानी दक्व चिज भतिभति पाये फु। पाये फु, पाये पाइ छु। जस्तै अब थन येँ छौ हिसाबं यःमरिपनि मनाइसा छौ हिसाबं खः, येँ, यलय् खः, अब यलय्‌पट्टि मेव। आ, दाइपट्टि मेव हे। अ, जस्तै जिं दाइला धाल कि चाहिँ, ए, खँ नं जुइ नि छु थन। झीसं छौ ओपन माइन्ड दय्का ब्यु छु। जस्तै आ, झी येँ जुल, व यलय् जुल, मला। झीसं फुक्कसिगु खँ तयाबिउ छु। जस्तै छिमि यःमरिपुनिले छं छौ इक्जाम्पल बिल, वं छौ इक्जाम्पल बिल, प्यम्ह न्याम्हस्यां ब्यु धुन नि। हजुर, हजुर। झीसं ला थ्व पोडकास्टया थ्रु अथवा छिमि भिडियो थ्रु ला छौ छु छु खः ले ला तयाबिउ खः, व जज याउ ला फुक्कं अडियन्सपिनिगु ल्हातय् खः। मला। आ, न्हू पुस्तां नं, आ, इमिसं एटलिस्ट इमिगु खँ ला तयाबिउ जुल। अले इमिसं हे उके रिसर्च याइ छु। मला, झीसं ला छौ क्यना जक ब्यु खः नि। आ, व फुक्कं खँ हानं अथे जुइ मखु। गुगु खँ ला एकदम ठिट खँ जक नं दये फु। मला, उके चाहिँ ठिट खँ कन बिल। अले मेमेगु चाहिँ झीसं छौ रिसर्च धाइ नि। प्राइमेरी, सेकेन्डरी फुक्कं रिसर्च न्ह्यःने तया बिल। आ, बाकी छिमि ल्हातय्। मखु ला। व, अघि नं धाइरु नि, आशा, मखु ला, मखु ला, व खः धाल, मखु धाल, क्याउ मक्याउ थःगु ल्हातय्। ओके, ओके। बांलाः धाइ नि सा भन। व हे खः सा, इन्फर्मेसन ब्यु, इन्फर्मेसन प्रोभाइड याउ झीगु ल्हातय् खः, तर इन्फर्मेसन त गय् याना कायेगु धाइ, व थःगु ल्हातय् खः। जिमिसं गुबलें नं थ्व इन्फर्मेसन थथे याना का धाइ चाहिँ जुइ मखु छु। जु आ, थौं थ्व आ खँल्हाबल्हा जुयाच्वंगु एकदम न्ह्यइपुसे च्वंच्वंगु दु। मला आ, आशु व जेनिस नाप खँ ल्हानाबलय् मेन धाइगु आ छिमि नं थ्व प्यासन हे खः छु। न्हाचःनिसें जिं फिल यानाच्वनागु। मला आ थ्व प्यासन चाहिँ गय् याना वल? मला आशुयात आ जिं मखु आ जि थ्व डिरेक्सनया क्षेत्रय् जुइमा, मला अथवा जि ल्याय्म्हकाजि हे जुइ, जि आशु हे जुइ, मला अथवा जेनिस त डायमन्ड चा, अथवा डायमन्ड भ्लग, मला। आ जि थ्व इन सर्ट धायेमाःसा कलाकारिता क्षेत्रय् जि जिगु थ्व प्यासन थ्व हे खः धकाः गबलय् फिल जुल? जिगु चाहिँ पहिला ब्याक इन 2016 हे, हजुर। जस्तै कि जिं न्ह्यागु नं धाये थ्व खँ मखु। धीरज मगर आः चाहिँ एक्टर, नेपाली इन्डस्ट्री एक्टर चाहिँ। हजुर। उत नापलाना चाहिँ जिगु लागि चाहिँ युट्युबया छौ बाटो खोले छु खः छु। जि चाहिँ वइसा न्ह्यः चाहिँ जि थ्व युट्युबया खँपिं, युट्युब भिडियोजपिं ला स्वयाच्वना, तर थःम्हस्यां याउ चाहिँ गुबलें नं ट्रिगर मजुल छु। अले उयो स्वया चाहिँ व नाप जुइ धुंकाः चाहिँ, ए, भति फ्यासिनेटिङ लागे जुल छु व खँ चाहिँ। अले अन सुरु जू खः। सुरु धायेबलय् छु, झी एक्टिङ फिल्ड? एक्टिङ फिल्ड मखु, just YouTube field, video making field मखु। हजुर। व उबलय् तक चाहिँ थःम्हेस्यां युट्युबय् स्वया, भ्लगिङपिं, चिचारो च्यालेन्ज भिडियोजपिं अन याना छु। अले सुरु चाहिँ गन जुल धाःसा चाहिँ, जस्तै कि जिगु चाहिँ उबलय् थ्व ठ्याक्क लकडाउन जुयाच्वंबलय् जितः चाहिँ छौ, जि चाहिँ उबलय् चिचारो स्किट्सपिं अय् चाहिँ दय्का छु उबलय् तक नं जिपिं। अले जि अर्पण जुल स्किट्सपिं अय् चिचिरो कमेडी भिडियोजपिं चाहिँ दय्केगु चाहिँ याना, तर एक्चुअली चाहिँ जिगु थ्व करियर अर थ्व प्यासन, नेवाः कन्टेन्टया प्यासन चाहिँ गन सुरु जुल धाःसा चाहिँ लकडाउन जुइबलय् चाहिँ जि चाहिँ खासमा लकडाउन जुइ न्ह्यः चाहिँ ठ्याक्क युएसयु लागि एप्लाई यानागु खः, अले जि चाहिँ रिजेक्ट जू खः छु ज्यानय्। अले मार्च निसें चाहिँ लकडाउन जुल। अले उबलय् रिजेक्ट जुया चाहिँ जि ज्याजिं नं द्वंगः त्वःता चाहिँ एप्लाई यानागु खः, एक्सपिरियन्स लेटरपिं द्वंगः कया, तर रिजेक्ट जुइ धुंकाः चाहिँ उबलय् चाहिँ स्याड जुयाच्वंगु खः, ज्याजिं नं छुं कन्टिन्यू मयाना छु। अले लकडाउन सुरु जुल, लकडाउन ला छेँ जुल। अले जुजु जुजु चाहिँ म्हाइपुसे वनावल, छु न्ह्या न्हिछि न्हिछि याक छु जुल। अले जिगु इन्स्टिङ्क्ट छु, that's why जि एकदम इन्स्टिङ्क्टय् चाहिँ एकदम बिलिभ याना छु। जिगु इन्स्टिङ्क्ट चाहिँ न्हापांनिसें चाहिँ छौ जितः चाहिँ थ्व न्हय्गःयु थिमय् चाहिँ व तनि काउन्टिङ तनि झी छगः निगः स्वंगः प्यंगः। सेभेन। व काउन्टिङय् चाहिँ छौ भिडियो दय्के माली हि धया चाहिँ इन्स्टिङ्क्ट वयाच्वंगु खः। उबलय् चाहिँ का छौ दय्काबी माली का धया चाहिँ जि नेवाः नं चाहिँ छौ व बाः व आसुयु व भिडियो दय्कूगु खः छु, उबलय् चाहिँ अन सुरु जूगु खः छु। तर उबलय् नं जिं चाहिँ छु सोचे याना धाःसा चाहिँ तेवला थौं भिडियो दु नि, नेवाः भाय् सुनां स्यू मखु, थौंकन्हय् बुझे जुइ मखु, मनूपिन्त यइ ला धया चाहिँ जि चाहिँ कन्फ्युजन दोधारे परे जू छु। अले उबलय् चाहिँ छु धन्न थ्याङ्कफुली छु जुल धाःसा चाहिँ न्ह्याबलें जिम्ह बांलाइमा, बांमलाइमा, जिं न्हापांनिसें छकः याये मास्ति वयाच्वंगु खः। तयाबी का, तया तये धुंकाः चाहिँ क्या राम्रो इङ्गेजमेन्ट वल। फर्स्ट भिडियो एकदम एकदमै ला मजू, तर एकदम जस्ट रिच चाहिँ बढे जुइ थाले जुल छु, जस्तै कि पेजेसपिन्सं सेयर यात, मनूपिन्सं कमेन्ट याये थाल कि this is so relatable, तनि नि, जितः नं थथे प्रब्लम दु धया चाहिँ मनूपिन्सं मोर इङ्गेजिङ जुइ थाले जुल छु, थःगु फलोवर्सपिं। अले प्लस झी नेवाः पेजपिं तनि नि, व पेजपिन्सं चाहिँ जिगु भिडियो स्वया चाहिँ इमिसं सेयर यानाब्यू, अले अर्के कमेन्टपिं तन्नाब्यू, अय् जुइ थाले जुल चाहिँ, ए, ओके, I think Newah कन्टेन्ट चाहिँ भति याये माली कि धया चाहिँ जुल। अले व धुंकाः चाहिँ बिस्तारं कन्टिन्यू यायां यायां वना चाहिँ उबलय् चाहिँ जिगु गुबलें नं सोच मरु कि जिं ला नेवाः के थें भिडियो दय्काः चाहिँ कन्टिन्युटी याये धया चाहिँ मरु। जिं जस्ट इन्स्टिङ्क्ट मवनी चाहिँ थ्व न्हय्गःया भिडियो छौ दय्काबी धया यानागु खः। अले अकेयु रेस्पोन्स स्वया चाहिँ मेगु मेगु भिडियो नं याये मास्ति वल छु, अझै कन्टिन्यू ज्या हुन। अले व कन्टिन्यू जुजु जुजु चाहिँ द चाहिँ अडियन्स नं रियलाइज याकल कि ए ओके, जिं चाहिँ झीगु थ्व कल्चर, ल्याङ्ग्वेज चाहिँ प्रिजर्भ यानाच्वनागु दु भिडियो थ्रु नं। अले प्लस इभन पर्सनली जितः हे थ्व भिडियोजपिं चाहिँ कनेक्ट जुयाच्वंगु दु, छाय्धाःसा व भिडियो चाहिँ दुपिं स्टोरीपिं चाहिँ दक्वं जिं थःगु छेँ भोगे यानागु खःपिं तनि नि। जस्तै कि जिगु बाःया क्यारेक्टर धाःगु चाहिँ जिगु ड्याड ममया मिक्स खः छु। हो। अले व जुन आसु, ए आसु धया बाः नं सःतेगु दु, व चाहिँ जिगु ड्याड नं सःतेगु छु। न्ह्याक्व हजुर धाःसा नं थपाय् सपाय् आसु, आसु धया सःतेगु छु। अले छकः चाहिँ खँ काये मास्ति वल। छकः झी अंकलतय् छकः अप्रोच मयाना ला? ड्याड? ड्याड, अब वया रोल खनी मला। हजुर, हजुर। अब जिं स्यू कि जिगु ड्याड ममपिं चाहिँ अय्, मम चाहिँ भति भति है, तर जिगु ड्याड चाहिँ अय् कि इन्ट्रेस्टेड मरु छु। अले जिं गुबलें नं एप्रोच नं मयाना, ड्याड नं स्योर म्हाः हे धाइ, धाइ, ड्याड अय् खँ कि इन्ट्रेस्ट मरु। अले अगे नि, अले जिं बरु दय्की धाये चाहिँ, अले ड्याड ममया क्यारेक्टर चाहिँ मिक्स याना चाहिँ, ड्याड नं धायेगु डायलग, मम नं धायेगु डायलग मिक्स याना चाहिँ बाःया क्यारेक्टर दय्कूगु खः छु। ल्याय्म्ह काजि वल। हजुर, ल्याय्म्ह काजि वल छु। ल्याय्म्ह काजि चाहिँ छाय् नां तयागु धाःसा चाहिँ नां ला तयेमाल क्यारेक्टर। हो, छु नां तये, छु नां तये जुल, एक स्वइले ला जि ला ल्याय्म्ह तये नि सा। अले एक स्वइले ल्याय्म्ह, अले का ल्याय्म्ह काजि तयाब्यु का धया तया वन। दक्व इन्स्टिङ्क्ट छु, आः तक जिं न्ह्यागु नं यानाच्वनागु दु, लाइफय् न्ह्यागु नं एचिभ यानागु दु, व दक्वं जिगु इन्स्टिङ्क्ट नं याना खः छु। अले जि चाहिँ, that's why जि थःगु इन्स्टिङ्क्टय् चाहिँ एकदमै बिलिभ याना छु। अले अन चाहिँ थ्व आः चाहिँ मोर इन्टु चाहिँ आः थ्व प्यासन जू वल छु जिगु थ्व खँ चाहिँ। एज अ टाइम पासयु खँ नं सुरु जू चिज चाहिँ झी अडियन्स नं हे याना झी एप्रिसिएसन, सपोर्ट, माया नं याना हे, ए ओके धया चाहिँ जितः झन् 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 मोर लाइक छौ कनेक्सन दयावल छु झी नेवाः कल्चर, झी ल्याङ्ग्वेज एन्ड एभ्रिथिङ हे। अले व रिजनय् चाहिँ I'm very thankful झी अडियन्सयु लागि चाहिँ। खः ला, ज्यू, जेनिस। जिगु चाहिँ धायेबलय् धायेमाःसा चाहिँ, जिगु चाहिँ खास जि फर्स्टमा चाहिँ एसएलसी बी धुंकल, अब लाइफय् छु याये मस्यू। प्लस टू जुइ धुंकल, लाइफय् छु याये मस्यू, मला। छु याये धाःगु ड्रिम हे मरु छु, उबलय् तक नं। अले व धुंकाः चाहिँ जिं प्लस टू धुंकाः चाहिँ जिं वासः पसलय् ज्या याना छु। वासः पसलय् ज्या याना। अले वासः पसलय् ज्या याना चाहिँ व खालि रोगी रोगी त मनूत वइ, मला, त्यो दिमाग ह्याङ जुइ छु नि। छम्हस्यां हे 20 वटा वासः नयाच्वंगु छु, छम्ह मनुखं हे। यो त बाबु, जिगु ला थ्व जा नये धुंकाः थ्व, जा नये न्ह्यः थ्व, जा नये धुंगु 5 मिनेट थ्व, थथे थथे धाइ। ए, थथे थथे स्वः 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 टेन्सन, एकदम टेन्सन। व चाहिँ छगू पार्ट जुल मला। अले मलाई थाहा छैन। अले व छु खँ धाःसा चाहिँ, जि चाहिँ एकदम तःबापिन्थाय् चाहिँ जि न्हापा चाहिँ भचा यक्व वनीगु का। जि दाइपिं नाप चाहिँ भचा न्हापा यक्व हे मिले जू। मतलब यक्व वना, उबलय् तक। अले चाहिँ दाइपिन्थाय् वनाबलय् चाहिँ, उबलय् चाहिँ जिं चाहिँ युट्युब धयाः चाहिँ दाइथाय् वनाः स्यू छु। जि प्रीतम दाइथाय् वना। हजुर, हजुर। युट्युब धयाः चाहिँ अन सिल, अले अन चाहिँ युट्युबय् चाहिँ ठ्याक्क स्वयेबलय् चाहिँ पिने पिनेतय्गुपट्टि चाहिँ भिडियो यक्व खना छु जिं। अले नेपालीतय् भिडियो चाहिँ यक्व मरु छु। खः। यक्व मरु, अले डिआइवाई धाःगु चाहिँ उबलय् चाहिँ एकदमै चले जुयाच्वंगु का, डिआइवाई धाःगु शब्द चाहिँ। डिआइवाई धाःगु नं छु मस्यू का, यो त डिआइवाई भिडियो धाःगु छु। डिआइवाई धाःगु छु खः धयाः स्वयेगु, अले जस छेँय् दुगुपट्टि सामान नं छु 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 सामान दय्केगुपट्टि चाहिँ जस थःम्हस्यां दय्केत डिआइवाई। Do it yourself. व जिं खनी, अले जिं चाहिँ का, जिगु इच्छा चाहिँ नेपाली, झी नेपाली मनूतय्सं चाहिँ थज्याःगुपट्टि भिडियो चाहिँ दय्कूगु मरुनि खनी। जितः चाहिँ छुं हे नलेज मरु छु आःतक चाहिँ, उबलय् तक नं। झीसं नं थज्याःगु चाहिँ दय्केमाः धयाः चाहिँ जितः छगू व हो छु। न्ह्यागु नं न्ह्यागुसां याउ, तर थ्व चाहिँ झीसं नेपाली भिडियो चाहिँ झीसं नं युट्युबय् चाहिँ तयेमाः, झीगु भाय्‌नं नं न्ह्यागु नं, जस नेपाली भाय्‌नं नं छगू न्ह्यागु नं न्ह्यागु चाहिँ वयेमाः धाःगु थें जिगु मनय् जुयाच्वंगु छु। हजुर। अब धुंकाः चाहिँ दाइत खँ ल्हाना, दाइनं चाहिँ का, अले का याःसा याः का धाल, अले तःदापिन्सं चाहिँ उबलय् चाहिँ व कागजयु, व झी भ्वंयुपट्टि सामान छु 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 दय्काः व कटामरि किटामरि दय्केगु, अले व वालपेपरय् झुन्ड्याःगु सामान त दय्केगु छु। अले थ्व हे खिचा यानाः तयेगु का धयाः चाहिँ, जिमि दाइपिन्सं चाहिँ लर्निङ रुम, the learning room धयाः चाहिँ च्याकेत स्वःगु का। उबलय् चाहिँ अले उमिसं चाहिँ फोटोग्राफी त याः सुरु याः छु उमिसं चाहिँ। हजुर, हजुर। जस उमिसं चाहिँ उमु छगू निम्ह स्वम्ह ति टिम दु, उमिसं चाहिँ क्यामेरा स्यामेरा न्यानाः जस उमि नं स्यनाच्वंगु हे खः का। हजुर। अले जितः चाहिँ उबलय् चाहिँ एकदम फ्यासिनेटिङ छु क्यामेरा, ओहो, क्या फोटो नं, क्या बांलाक वइगुपट्टि भचा फ्यासिनेटिङ का। अब मोबाइलय् झीगु 3GP वाला भिडियो कयाच्वनागु, अले उकी ला भचा एचडी दु नि जा, एचडी 720 भचा एचडी क्वालिटी स्वयाच्वनागु। अले जितः भचा फ्यासिनेटिङ लगे जुल छु। अले जि खास व स्वस्वं जि थन वासः पसलय् नं ज्या यानाच्वनागु। अले लिपा चाहिँ जितः चाहिँ जिगुपट्टि फ्युचर चाहिँ भचा थन हे थन हे ढल्के जू थें जितः चाहिँ महसुस जुल छु। हजुर। इन्ट्रेस्ट छु। छाय्धाःसा जितः न्ह्यागुसां छगू यानाः क्यने माःगु दु, डिआइवाई सां भिडियो यानासां जितः न्ह्यागुसां यानाः जस, जितः चाहिँ भिडियो चाहिँ दय्के माःगु दु धयाः दिमागय् जिगु मनय् चाहिँ वये धुंकाः मला। हजुर। अले जि अन अफिसय् वनेबलय् नं जि चाहिँ अब्जर्भ यानाच्वनागु छु मनूतय्त। अब बुढीतय्सं गय् यानाः नवानाच्वन, जिमि साहुनं गय् यानाः डिल यानाच्वंगु दु, जिं अब मनूत न्हू न्हू बिरामीत वये गय् यानाः वये चाहिँ अब्जर्भ याःगु छु, जि चाहिँ न्हापालिसे चाहिँ जिगु चाहिँ व चाहिँ बानी दु, अब्जर्भ याःगु। अले वं धाइच्वंगु गुबलें गुबलें जितः ढिक्क जुया वइगु छु। अले वं मनूत चाहिँ, "थन स्या बाबु, थन स्या बाबु" धया धाइगु मला। का बा, जिं नं स्या। "थन स्या हो, थन स्या नं अपरेसन याना बाबु, थथे जुल, थथे जुल।" का बा, जिं नं थन स्या। ए, जिगु छु। अन चाहिँ ला साइकोलोजिकली जि ला, का बा, उइले छु छु जुया, जितः नं वया जुया जुइगु छु। अच्छा, थौं छम्ह मनू नापलात। अले जितः ला थथे जू, थथे जू, अले बिस्तारं थथे, थथे, थथे जुया वन धाल। छेँय् वन मला बहनी का। जितः ला थथे जुया च्वं थें। ए, जिगु छु। ध्यान अनफोकस होला। अले जुल, अले व धुंकाः चाहिँ जितः चाहिँ अले मोर चाहिँ जिमि दाइपिन्सं चाहिँ अन फोटोग्राफी नं यानाच्वंगु जुल, भिडियोग्राफी नं यानाच्वंगु जुल। अले जि चाहिँ अन ज्या सिधये धुंकाः चाहिँ जि जिमि दाइपिन्थाय् वनेगु छु। अले अन चाहिँ जि चाहिँ गुबलें नं जिगु लाइफय् जि गुबलें नं बिर्से जुइ मफुपिं मनूत धाइपिं चाहिँ छम्ह प्रीतम दाइ जुल। हजुर। अले छम्ह रुबिन दाइ धाःम्ह दु छु। जि उमित खनाः जि इन्स्पायर जुयाः चाहिँ जि थ्व फिल्डय् लगे जुयागु छु खास। हजुर। अले चाहिँ रुबिन, जितः आःतक नं याद दु छु, जि गय् यानाः सिके जुइगुपट्टि खँ ल्हाना का भचा। हजुर। भचा लिपा का, व न्ह्यः हे वना का, छुं नं टेन्सन मरु। मरु, मरु। मतलब, रुबिन दाइ धाःम्हस्यां चाहिँ भिडियो, वेडिङया भिडियो चाहिँ उबलय् चाहिँ कायो का। दक्वसिया सुरुवात चाहिँ थन हे जुइ खनी का, वेडिङ सेडिङ काया। अले रुबिन दाइ चाहिँ एडिट यानाच्वनी, जि चाहिँ अन 6 बजे ति जस छुट्टी जुइ धुंकाः चाहिँ वनेगु छु। अले एडिट यानाच्वनी, अले जि चाहिँ सुंक वनी मेच स्वाट्ट काया मला, दाइ नाप च्वनाः एडिट यानाच्वना स्वयाच्वनीगु छु। अले वं ठ्याक्क स्वये वं नवाइ मखु, अले वं थः एडिट यानाच्वनी, पट, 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 पट। अले जि चाहिँ नम्बर व छु छु तियाच्वंगु दु, अले व चाहिँ C तियाच्वंगु दु, वं V तियाच्वंगु दु, अले बिचय् बिचय्, "दाइ, व C धाःगु चाहिँ छु ले?" अले वं ठ्याक्क स्वये मला, "C धाःगु कट का।" इन्ट्रेस्ट मरु का उइत, ए, थ्व मचा धाये उइत, वास्ता मरु मला, अले लिपा चाहिँ बिस्तारं, "ए, छन्त नं C निगू मरु रे सं खः ला?" जू, का स्व, सी धाःगु थ्व, बी धाःगु थ्व, थुके कट या, वं थुके या, उके या धाल छु वं। थुके, थुके, थुके धाल, खतरा का खतरा। जितः चाहिँ व भिडियो काटे याना जोडे याः क्या खतरा छु। जितः ला छुं हे मस्यू नि सा। अले जितः व प्रोसेस, व ला प्रोसेस खः नि सा मेन भिडियो यायेगु। अले जितः व खंबलय् ला वा, क्या फ्यासिनेटिङ, थ्व ला जितः ला स्यने माःगु दु। न्हिन्हि वने छु जि। उमिसं सःतेमा मसःतेमा। न्हिन्हि वने, सुंक मेज वने, टक्क च्वने। अले उमित नं लगे जुल थें छु। अले जि चाहिँ जस थुइत चाहिँ सिके जूगु मदु खनी का धाःसा छु। छन्त याये माःसा वल धाल छु। अले जितः ट्राई चाहिँ याये चाहिँ धाल मला। अले जितः चाहिँ मेन बेसिक चाहिँ सी, भी, अले कटिङ सटिङ यायेपट्टि, मेले मिले यायेपट्टि चाहिँ स्यल मला, मला, म धाइच्वंगु दु, जिं चाहिँ थ्वयाच्वंगु दु का। अले चाहिँ थःत व मनंलिसे यःपट्टि चिज चाहिँ आफै वइ खनी छु। अले छकः चाहिँ वं ल, छं स्वया गय् याना याये माःसा या धाये, भिडियो या धाये, त्वःता वं छु। याकः चा जिन्दगी पहिलोचोटि का। सी बिस्तारं सी छौ दिना, थथे याना छु, ट्याक्क याना, थथे याना, प्यात्त याना, ट्याक्क याना, प्यात्त याना, याना च्वना छु। अले व या, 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 जिगु चाहिँ एक्सपिरियन्स जुया वन, छौ जिमि तताइपट्टि व ब्याहा भिडियो दक्वं जि एडिट याना छु। अले व चाहिँ व दाइनं स्वल, ओहो, छं ला बांलाक यात खनी का। जा उलि स्वयो भरं, धायो भरं थुलि यात खनी का धाल धाल। अले बा, उमिसं नं जिके छु आ पोटेन्सियल खन, अले जिमि दाइनं नं का, छ कन्हय् बिदा काये हला, झीपिं छौ थथे वना इभेन्ट छौ काये मानि धाये प्रितम दाइनं छु। छ बिदा काये बा, कन्हय् झीपिं थौ इभेन्ट छौ काये मानि दु धाये धाल छु। अले छौ क्यामेरा बिया स्वल का उबलय् चाहिँ। क्यामेरा बिना फोटो काये मं, अब आइएसओ भने यो, सर्भर धाउ थ्व खः, थ्व एपर्चर थ्व खः, ल, धाल धाल, ड्याङ क्यामेरा ल्हाता बिल। अले अन वना मला, ब्याहा जुयाच्वंगु दु का मला। अले जितः चाहिँ 50 एमएम लेन्स तया चाहिँ क्यामेरा त्वःता बिल का। अन पछि भाइले पनि खिच्छ धया त्वःता बिल मला। अले छम्हेसिनं चाहिँ ल भाइ, जिमि फोटो, फोटो का, फोटो का धाल छु। अले 50 एमएम हो, अले 10 जना मनूया फोटो थथे याना न्ह्यः च्वना का यो। निम्ह मनू चाहिँ म। सिए मज्यू छु जिं ला 50 एमएम। अले बा, एकछिन हे धया छु, जि भचा ल्यूने वना। छेँ गय् याना स्वः मजुल। अझै म एकछिन हे धया ला, हानं ल्यूने वना। छेँ गय् याना छः जना वल, 10 जना च्वंगु दु। ल्यूने वना, ए, बारा त फोटो खिच्न आउँछ नि क्या, क्या गरेर फोटो खिच्न धाल छु, एम्बारेस जू छु। अले तर चाहिँ अले जस अनासिर का, ए, थ्व लेन्स तल कि चाहिँ थुयोपट्टि डिस्टेन्स थुलि खनी, थुके चाहिँ उयोपट्टि काये मखनी, थुके चाहिँ ग्रुप फोटो काये चाहिँ मखनी। ग्रुप फोटो काये लेन्स मेगु दु खनी धया चाहिँ जि एकदम, जि उके चाहिँ एकदम लगे जुया छु। जि चाहिँ दाइपिन्सं एकदम सपोर्ट याः खः। जि उके दाइपिन्त चाहिँ एकदम धेरै धेरै धन्यवाद नं बिया छु, छाय् धाःसा उमिसं याना हे खः जि आः थन अब जेनी शाक्य धया अथवा जि ब्याहा यानासिनं नं गुलिमछि ज्या याना नि त जि। अले अन याना उमि निम्हय्सिं याना खः छु। अले लिपा जि थन अन नं वने न्ह्याबलें न्ह्याबलें वना। अले जि बहनी चान्हय् 11, 12 बजेसम्म न्यासि वनेगु छु छेँय्। जस अन चाहिँ अन वनेगु, दाइथाय् वनेगु, दाइथाय् स्यना चाहिँ अन चाहिँ जि चाहिँ छेँय् वनेगु छु। जि याना चाहिँ जि अन चाहिँ एकदम फ्यासिनेटिङ उमिसं याःगु ज्या खना चाहिँ एकदम फ्यासिनेटिङ जुया चाहिँ अन लगे जुया चाहिँ अले अन ज्या चाहिँ क्यामेरा क्षेत्रय् जुल का, क्यामेरा क्षेत्रय् लगे जुल। कलाकारिता। अले कलाकारिता, सरी, कलाकारिता चाहिँ गय् याना धाःसा चाहिँ भिडियो, जि चाहिँ अब फोटो, फर्स्टमा त फोटो फोटो काया, अले लिपा चाहिँ भिडियोलय् यक्व इन्ट्रेस्ट जुया वं। छाय् धाःसा जिं धया नि पहिला डिआइवाई भिडियो याः, त्यस भिडियोपट्टि चाहिँ छुं न छुं यायेमाः धाःगु चाहिँ जिगु मनंलिसे दु। उबलय् चाहिँ फर्स्ट चाहिँ फोटोग्राफी नं सुरु याना मला। अले भिडियो याया याया जिं मनू छम्ह मेपिं पासापिं म्हसिल। मतलब भिडियो दय्कीपिं पासापिं म्हसिल। अले लिपा फन रिभोल्युसन टिभी। जिगु टर्निङ पोइन्ट चाहिँ अन नं धायेमाली का छकः चाहिँ। फन रिभोल्युसन चाहिँ उमो चाहिँ मेन टार्गेट धाःगु हे भिडियो रिलेटेड, जस्ट फन भिडियो रिलेटेड अथवा सोशल मेसेज रिलेटेड, अयो चाहिँ उमिसं चाहिँ भिडियो दय्कीगु छु। अले अन वना जिके ला भरिभरि नलेज दु न थ्यंकाः यंकाः धया। उमिके चाहिँ अले भिडियोग्राफर त मदयाच्वंगु का। मतलब उमिसं थःम्हेस्यां डिरेक्ट यानाः थःम्हेस्यां कयाच्वनेगु यानाच्वंगु छु। अले जिं म्हसिल अले लिपा चाहिँ जिं नं काया धाःसा ल, तपाईं आएर चाहिँ खिदिनु धाल मला। अले व धुंकाः चाहिँ जि उमिथाय् वना जिं अन जिं कयाबिया। जिगु थ्व ला इन्डिभिजुअल जुल सिबु मला। आः सुं जेनिस अथवा जेनिस आः सुयात चाहिँ गबलेंनिसें म्हस्यू मला, उके भतिचा धयादिल। आः सु जि चाहिँ नापलाःगु चाहिँ व फन रिभोल्युसन हे खः मला। हजुर। अन चाहिँ छगू झी व सिरियल, टिभी सिरियल थें याःपट्टि छगू भिडियो दय्क्यू। नेपाली इन्डियन टिभी सिरियल। नेपाली इन्डियन टिभी सिरियलय् छगू भिडियो दय्क्यू धयाः धाःबलय् चाहिँ फर्स्ट टाइम जि चाहिँ उबलय् चाहिँ बिहाइन्ड the सिनय् चाहिँ जि एज अ भिडियोग्राफर अथवा सिनेमाटोग्राफर उबलय् चाहिँ जि खिचे यानागु खः व भिडियो चाहिँ। हजुर। उबलय् चाहिँ आः सु चाहिँ एज एन एक्टर अन ज्या याःगु जुल मला। हजुर। उबलय् चाहिँ अन नापलाःगु खः। अले वहे खः। अन नापलाःगु, जस्ट राम्रो जुल व भिडियो नं। एकदम व भिडियो चाहिँ एकदमै, व भिडियो नं एकदम रिच काःगु दु व टाइमय्। जस्ट ट्रेन्डिङ 10 य् वःगु का व युट्युबय्। ए, हजुर। आः जुन हिसाबं झी क्लोज जूगु दु, व चाहिँ मोहनी नखःया भिडियो नं खः। सो मोहनी नखःया भिडियो नं चाहिँ ए, छु रियलाइज याकल धाःसा चाहिँ we complement each other type यो छ नि। झी as a whole team, not just James दाइ व जि, झी एज अ होल टिम झी एकअर्कात कम्प्लिमेन्ट याना चाहिँ एकअर्कात चाहिँ निखारे याइ खनी धाये चाहिँ जु हो। अले जिगु लागि चाहिँ सबभन्दा खतरा अर सबभन्दा एट्र्याक्टिभ कुरा जेम्स दाइयो चाहिँ जेम्स दाइयो ह्युमर राइटिङ खः छु। हजुर। जेम्स दाइयो राइटिङ चाहिँ एकदमै बांलाः छु, नेचुरल छु। हजुर। अले जुन व जोक्स पिकाइ जेम्स दाइनं ठाउँको ठाउँ चाहिँ नि, हजुर। का थुत थेना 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 धाये जिगु लागि ला बेस्ट खः रे। I think like व हे खः, अले व धुंकाः चाहिँ जेम्स दाइयो एक्टिङ खः छु, जुन जेम्स दाइनं छौ हेराकाजीयो डायमन्डयो क्यारेक्टर निभे याइ, व एकदमै नेचुरल छु। व जेम्स दाइनं एक्ट यानाच्वंगु हे धाये म्वाः छु। व चाहिँ जेम्स दाइयो नेचुरली हे व पिटी खँ खः, अले जिगु लागि चाहिँ व सबैभन्दा बेस्ट खँ खः। जेनिस? जितः चाहिँ खास जिं आशुया बारे धाये माःसा जि व नाप चाहिँ प्रभावित जू खः छु। जि उत फर्स्ट नापलात, धारे न्हाचः फाउन्डेसन नापलात। यो चाहिँ जिगु नं युट्युब च्यानल दु धयाः धाल छु। हजुर। उबले चाहिँ व चाहिँ उपिं नाप चाहिँ जि फाउन्डेसन टिम नाप वर्कसप काः थें मला। वर्कसप काःबले चाहिँ व छौ गर्लफ्रेन्ड बोयफ्रेन्ड छौ ब्रेकअप जुइपट्टि फेज चाहिँ ख्वयेपट्टि सिन छौ दु छु। अले जिं ला अब ख्वये धाःसा मतलब गिल्सेन सिल्सेन दया ख्वयाच्वं, अले खनाच्वना, अले उइपट्टि स्वइबलय् ला वं नेचुरली ख्वयाहल छु व। ए, हजुर। वाय् वाय् ख्वयाहल पुरा बेकार, ओहो, ज्या ला गुजबम्प्स वः छु। गुजबम्प्स, ओहो, यार, थ्व मनू चाहिँ बवाल जस। अले लिपा चाहिँ जि व लकडाउन जूबलय् नं, जिं नं थःगुपट्टि युट्युब चाहिँ खोले यानागु खः छु उबलय् चाहिँ। हजुर। अले उबलय् चाहिँ जिं नं यानाच्वनागु खः, यानाबलय् चाहिँ जिगु रिच नं बांलाः जुस। युट्युबय् भ्युज मवःसां फेसबुकय् चाहिँ सेयर जुयाः 10,000 ति उबलय् चाहिँ भ्युज वइच्वंगु खः छु उबलय् चाहिँ। हजुर, हजुर। उबलय् चाहिँ जितः नं केही गर्नु पर्ला धयाः चाहिँ फिलिङ्स वःगु छ उबलय् चाहिँ। हजुर। उबलय् चाहिँ जि लकडाउनय् नं अले जि एज अ कन्टेन्ट क्रिएटर छु छु यानाच्वंगु दु धयाः जि व नं कन्टेन्ट दय्कूबलय् चाहिँ उइपट्टि नं कन्टेन्ट, उइपट्टि नं छौ इन्टरभ्यू कायागु छु जि। अले जि क्वेसन चाहिँ छ्वया मला, क्वेसन छ्वया छिमिसं रेकर्ड याना हि, जि थ्व काटे याना छौ भिडियो दय्के धयाः धाइबलय् चाहिँ वं चाहिँ अले जि चाहिँ आः थ्व लकडाउनय् चाहिँ जि छौ भिडियो यायेत सन्तुनु दु, थः हे मेगु च्यानल दय्केत सन्तुनु दु। ए हो, म यार, त्यसो भने मैले के। अले जिगु न्हूपट्टि आः थ्व आशुतोष पाराय् मखु, व ला न्हापा च्यानल दय् दत। हजुर। आः न्हूपट्टि चाहिँ खोले यायेत सन्तुनु दु। आः व चाहिँ मजूनि, आः जि बस let's see, जि चाहिँ थ्व आः न्हूपट्टि आः न्ह्यागुसां यायेत सन्तुनु दु, आः छु जुइ छु धयाः धाल वं। हजुर। अले नर्मली जुयाच्वं, अले लिपा वं नेवाः भिडियो पिकाना हल छु। अले लिपा थ्व नेवाः भिडियो, नेवाः खँ ल्हाये धयाः उबलय् स्यू छु। छाय् धाःसा वं खँ ल्हाः जुल, सन्दना खँ ल्हाः जुल, झी नापलाःबलय् नं व नेवाः टुन सुन छुं हे मवः छु। ए, ए। छुं चा नेवाः धायेगु जक नेवाः, तर दुने। मतलब नेवाः खँ ल्हाये मवः धयाः थें जुयाच्वं। अले लिपा वं नेवाः खँ ल्हाः, ओहो, वं ला याना ला, जस याना हल खनी का धयाः थें जुल। अले जि नापलाःबलय् कि जि उइले जक कि मखु कि दक्वसित धया छु। जि अब मेपिं नं पासापिं दु, छिमित छुं हेल्प माःसा धाइ। जि धाःसा डाइरेक्ट जि धाये नि। जितः चाहिँ अयो एकदम इच्छा दु छु। एकदम, एकदम व मफु अथवा फु जितः मतलब मरु, जस छन्त छुं याये माःसा जितः धा, जि हेल्प यायेत जि सदाबहार जि अन दु। हमेसा फक्व जि न्ह्याबलें धया छु जि न्ह्याम्हेसित नं। उइले जक मखु कि न्ह्याम्हेसित नं। आःतक नं यानाच्वनागु दु। फु, आः थःम्हेसित फक्व। अले उबलय् चाहिँ अले जिं उबलय् धाइच्वना का जितः हेल्प चाहे भने धाःसां ज्यू जितः। धाइच्वनी अले उबलय् नं जितः बिच बिचय् सम्झे जुया हइ। जिं थथे भिडियो छौ काये माःगु दु, झीगु फाइनेन्सियली खँ वइ, ध्यबा चाहिँ मरु दाइ, थथे, जितः टेन्सन मरु। ध्यबा चाहिँ मेन the, उखुन्हु छिमि पडकास्ट हुँले छिपिं स्वम्हेसित चाहिँ एकदमै बन्डिङ मेन धाइ नि। जस्तै झी गर्लफ्रेन्ड बोयफ्रेन्ड धाले, मला, सुइत इन्फ्याचुएसन जुया जुनि, सुइत उयो रूप यः जुनि, सुइत हाइट यः जुनि, मला, दाजुकिजा धाःसां लिपा लिपा जुल झी सम्पत्तियो, अंशयो खँ छुटे जुइ, मला, फुक्कसियो नं छौ छौ इमो आ छुट्या वो छौ। जिं उइत व बेला रिटर्न माः धाःगु छौ आश दइच्वनी छु। तर झी पासापिं ला अथे मखु नि, मला। चाहे छिपिं मनोजपिं नाप जुइमा, सजना, छिपिं गुलि केहेँपिं दु, मला। झीगु धाःगु छौ छु धाःसा झीत व छौ बन्डिङ यल छु। उइत छु चिज यः नं झीत सी मखु, मला। व फ्रेन्डसिप धाःगु हे व हे खः नि, मला। व झीत व रिटर्न माः छु, नकतिनि छं धाःथें। जिं छु फु, व जिं क्यना बी, उइत क्यना जिं ह्याप्पी याये, मला। व छौ चाहिँ छिमिके दु छु। व नं जुल, अले मेगु चाहिँ जितः याये मास्ति वइच्वं मला, सिक्क याये मास्ति वइच्वं, तर जिं मफइच्वं छु। तर जि जिउलि कन्टेन्ट याना जि सस्टेन जुइ मखु छु। याकःचा जि छाय् धाःसा, छेँमा जि तःधंगु काय् जुइ धुंकाः जिं दक्व चिज स्वये माःगुलिं जिं उके चाहिँ फोकस याना जुइ मखु, जि चाहिँ ध्यबा जितः माःसा जि कमाइ याये वनाच्वना। अले जिं उमिसं यानाच्वंगु खना, अले खना खनाच्वंगु दु, अले उपिं नाप वना खँ ल्हाइबलय् अब उमिपट्टि दुने व स्ट्रगल यानाच्वंगु, थःत ध्यबा मरुसां यानाच्वंगु चिज, थ्व अब छुं न छुं याये धयाः यानाच्वंगु चिज, अले उपिं नापलाःबलय् चाहिँ अब थ्व मनू चाहिँ एकदमै इमोसनल मनू खः छु। एकदमै इमोसनल मनू मला, एकदमै इमोसनल मनू। अले व खँ ल्हाइबलय् चाहिँ अब उयु सोच चाहिँ गन तक दु छु, तर व सोचय् चाहिँ जिं भचा हेल्प याना व अन थ्यनीसा व्हाइ नट? मला, व नं थ्यनाच्वंगु दु, जि नं थ्यनी। झी दाजुकिजा धाइपिं छम्हेसित छम्हेसियां ल्हाः बियाः ला थाहां वने ला खः नि। फर्स्ट धाइ इजी सुइतं जुइ हे मखु। जुइ मखु, जुइ मखु, जुइ मखु। जि उखुन्हु अफिस वय्कः नाप खँ ल्हानाबलय् नं फर्स्ट यदि सुइतं सक्सेसफुल धाइ, व धाइ चाहिँ उयु लागि छगू कर्स थें खः हजुर। व लिपा ला अले बांमलात धायेबलय् ला फ्रस्ट्रेट जुइ जुल। उकिं फर्स्ट चाहिँ 99% मनूतय्त चाहिँ स्ट्रगल वये वइ। वयेमा, मला। अब झीगु उमेरय् स्ट्रगल वःगु धायेबलय् ला छगू अपर्च्युनिटी खः नि। खः। झी 40 प्लस अथवा 50 प्लस जुइधुंकाः, मला, भति फिजिकल्ली विक जुइधुंकाः वइगु व आः झी, मला, यङ जूबलय् वइगु ला सिक्क पाइ। मखु, झीसं ला व थ्व आः छु कन्टेन्ट त एकदम चले जुयाच्वन नि। हजुर। व डाइरेक्ट याःसाके चले जू मखु छु। खः, व झीगु निम्हेसिगु स्टोरी नं टन्ने दु नि, झीसं ला गुलिमछि कोलाब याना टन्ने जेनिस भतिचा धाइबलय्, व न्हाचः युट्युबय् जुन छकः याना लिपा त्वःता धाइ नि। अथवा फ्यामिली व तःधंम्ह काय् धाः नं भतिचा खँल्हाबल्हा जुल नि न्हाचः। व चाहिँ भति आः झी स्वकुमिपिन्त चाहिँ न्ह्यागु नं छकः छकः याना जुइ हे मखु। आः थौंया टाइम ला एकदम कम्पिटेटिभ टाइम मला। आः झी पहिला पो नेवाः जक जूसा थौंकन्हय् 77 जिल्लापिं थन दु। प्लस नं थौंकन्हय् ला झी नेपाली जक मखु, ग्लोबल सिटिजन जुइ धुंकल मला। आः पो झीसं नेवाः कन्टेन्ट जक खँ ल्हानाच्वनागु दु। आः थ्व ला झीसं ला मस्तय्त लिपा झी फुक्कसितं कम्पिट याये फयेमा धाःगु छगू प्लेटफर्म दयेकात्यनागु जक खः नि। मला। उकिं इमित चाहिँ झीसं न्ह्यागु हे ज्या याःसां झीत गय् गय् स्ट्रगल वये फर्स्टय्। व जेनिसया एक्सपिरियन्स भतिचा धाइबलय् ला। जस्तै, जिगुपट्टि एक्सपिरियन्स धायेबलय् चाहिँ जि चाहिँ गुबलें नं थ्व भिडियोत दय्काः अथवा छुं नं छुं ज्या याना नि, हजुर। उयो चाहिँ प्रतिफल एकैछिनय् वये धयाः जि गुबलें सोचे मयाना छु। थःगु इच्छां याःगु खः। हजुर। जि चाहिँ दक्वं दय्केगु चिज चाहिँ दक्वं जिगु इच्छां। हजुर। दु नि, जितः थ्व याये मास्ति वल, जि यात, व गुबलें गुबलें चाहिँ भिडियो 10,000 कटे जुल, ओहो, 10,000 कटे जुल। हजुर। आः मेगु भिडियोलय् चाहिँ भचा थ्व स्वयां नं यक्व कटे जूसा चाहिँ बांलाइ धयाः च्वनी नि। आः झीसं चाहिँ गुबलें गुबलें मेहनत यानाच्वं, थ्व चाहिँ का 100% बांलाइ धाःगु चाहिँ जिन्दगीलय् गुबलें थाहां वये मरु का। अझ जि चाहिँ लकडाउनबलय् चाहिँ जि छगू मोमोया कन्टेन्ट च्वयागु छु। अब जस्तो दक्वसियां लालि नये मन च्वंबलय् चाहिँ मला। हजुर। अले व मोमो एकदम क्रेभिङ जुयाच्वं नि सा। अले चाहिँ थ्व भिडियो चाहिँ एकदम खतरा वनी का धयाः चाहिँ दय्कूगुपट्टि भिडियो मतलबै मन्त। हजुर। अले मोमो बाकी दनि छु, अन मोमो नयेगु बाकी दनि। हजुर। अब मोमो नयेगु बाकी दनि, थ्व चाहिँ हावाछगू कन्टेन्ट दय्के बी माली का धयाः, व हावा झन् डेन्जर चले जू छु, उबलय् चाहिँ। अले व एकदम मेहनत याना च्वःगुपट्टि चाहिँ च्वया छु, थ्व ला बबाल जुइ, अझ जियाका न्हिला च्वं, थ्व ला बबाल जुइ रे। अले बबाल जूगुपट्टि चाहिँ मतलबै मरु छु। सेयर सिनं मरु, छुं हे मरु। अले जुन चाहिँ थ्व मोमो न्यूज बाकी दनि, थुके छगू नं भिडियो दय्के धयाः, व दय्कूबलय् चाहिँ व चाहिँ एकदमै सेयर जू छु। हजुर। एकदम व चाहिँ 15-20 हजार अथे उलि सेयर जूबलय् चाहिँ, ओहो, हजुर। जितः ला उबलय् चाहिँ, ओहो, खतरा हे जुल का थ्व ला। झीसं व सोचे याःगुपट्टि चिज चाहिँ गुबलें नं पूरा जुइ मखु थें जुल छु। हजुर। अले लिपा जि व जक मखु, गुलि व मेगुपट्टि जिं भ्लग त नं यायेत ट्राई याना, अले जिं मेगु थ्व थें कन्टेन्ट क्रिएटर जस्तै व कमेडी स्केच त नं दय्का। हजुर। अयो चाहिँ यक्व चाहिँ जिं सोचे याःगु थें याये मफुत। हजुर। अले लिपा चाहिँ व कन्टिन्युटी नं बी मफुत छु धाइ जिं। हजुर। जस्तै आशुतोषं, ए, थ्व चले मजुल, चले मजुल धाल, जस व एक्सपेरिमेन्ट नं याना वन नि सा। खः, खः। जस्तै जि नेपाली कन्टेन्ट चले मजुल, जि नेवाः कन्टेन्ट छकः याना स्वये। हजुर। याना ला स्वल नि वं, हजुर। एक्सपेरिमेन्ट ला यात नि। अले वं याना स्वःबलय् चाहिँ जुन आः वया वं गुलि वर्ष न्ह्यःनिसें याःगुपट्टि चिज खंसा, लकडाउन धायेबलय् 2-3 वर्ष ला दये धुंकल। खः। अनंलिसें याःगु चिज आः वया प्रतिफल उयुपट्टि शत प्रतिशत आः वया चाहिँ झले जुल नि सा। खः। मेन आशुतोष बा धया। उबलय् नं दु खः उयुपट्टि, तर आः चाहिँ भचा बुम थें जुल नि सा। खः। वया जु थें जिउपट्टि नं वया केस खः छु। दक्वं चिज धाःगु चाहिँ छकलं हे जुइ मखु। अन विभिन्न अन एकदम उतार चढाव जुइका, गुपट्टि भिडियो धाये धाये नि, झीसं मेहनत याना च्वःपट्टि चले जुइ मखु, मेहनत हे मयाःपट्टि चाहिँ चले जुइ। अब व धायेतुं हे झीसं मया मखु, जस याना यंकेमाः, गुबले लाक छु भिडियो बांलाइ अथवा गु सक्सेस, गन लाक सक्सेसयुपट्टि लँ खोले जुइ, झीसं सी मखु। तर जि चाहिँ सक्सेसयु लँ स्वयाः नं जि कन्टेन्ट क्रिएट चाहिँ यानाच्वनागु खः, तर चाहिँ जिउपट्टि भचा पाथय् चेन्ज चाहिँ जुल, तर अय्सां जिं थः नं याये मफु चिज चाहिँ जिं उमित हेल्प यानासा, जिउ मार्फत उमिसं क्यनाच्वंगु भिडियो जिं खिचे यानासा, जिउ मार्फत वन ला च्वनी नि। खः, खः। छु यायेत सनागु चिज चाहिँ जस जिउ मार्फत मवंसा, उम्ह मार्फत वन, जस जिं उले पार्ट जुइ, तःधंगु चिज जुइ नि सा। खः, खः। आः जि व मखु, जि आः ध्यबा जक कमय् याये धया वना, जि वहे लँय् जक वंसा ला जि आशु गन, जि गन। खः, खः। अनंसा जि झीपिं निबा नापलाइ नं मखु, खः। अले थ्व भिडियो निकाः खँ जुइ नं मखु, खः। छुं नं जुइ मखु नि सा। मेगु छगू खँ चाहिँ आः झी न्हू पुस्तायात प्यासन धाःगु मसियाच्वन छु। व प्यासन धाःगु छु धाःसा चाहिँ जस्तै न्हाचः जेनिसं इक्जाम्पल बिल नि। न्ह्याबलें दाइथाय् वनेगु, किबोर्डय् स्वयाच्वनेगु, मला। अनि चिचिधंगु चिज, जुन चाहिँ उइत एकदम अट्र्याक्ट यानाच्वंगु दइ, अथवा जुन चिज अथवा हेल्प हे छाय् मजुइमा, सुइत हेल्प यायेबलय् उइत एकदमै खुसी महसुस जूसा, मला, व हे प्यासन खः नि। खः, खः, खः। आः व चाहिँ थःम्हेस्यां नं मेमेस्त याना वनेमाल, मला। बिस्तारै बिस्तारै झी गुलि गुलि सेस्यां वल, उलि उलि झीगु भिजन क्लियर जुया वनी। खः, खः, ट्रु, ट्रु, ट्रु। मेन व हे खः नि, मला। आः जस्तै व नं जुल, जिमि पासापिन्सं नं का। आः जस्तै झीपिं नापं ब्वंगु खः, नापं ब्वंगु खःसा, आः झीसं 25-30 हजार कमाइ यानाच्वंगु खःसा चाहिँ उमिसं 1.5 लाख कमाइ यानाच्वंगु दु, 1 लाख कमाइ यानाच्वंगु दु। हजुर। तर वंपट्टि गयो 1.5 लाख कमाइ याःसां वंपट्टि व Are they happy? Are they happy? Question mark दु छु, Are they happy? थाके जुया छेँय् वन, अले हानं व छेँय् वनाः नं ज्या स्यनेत वने, व हे ज्या, सर, हेलो सर, गरिराजु सर। टेन्सन। आः झिम्ह ज्या स्वःसा टक्क वन, फ्रस्ट्रेट दु, हेडेक दु, स्ट्रेस दु, टेन्सन दु। तर अर्कै स्याटिस्फ्याक्सन। अले लिपा व जब भिडियो वये धुंकाः, ओहो। Best feeling. व झीसं एक्सप्लेन याये फइ मखु, छं याये फइ ला मफइ ला, जिं मस्यू, झीसं एक्सप्लेन याये फइ मखु। दसौ न्यने मास्ति, थुके आः जस्तै छिमु थ्व आः छौ ज्या जुयाच्वंगु दु नि। उके छिमित चाहिँ उके एकदम बेस्ट, छिमित मोमेन्ट, यःगु मोमेन्ट छु? जस्तै, भिडियो स्क्रिप्ट च्वयाच्वनीबलय् छन्त एकदम यः कि, मला? अथवा छिमिसं सुट यानाच्वंगु व मोमेन्ट छिमित एकदम यः कि, मला? अथवा छिमु भाइरल जुइधुंकाः, अथवा आउटपुट वयेधुंकाः छु पार्ट चाहिँ छिमित एकदम बेस्ट का? आशुनिसें छकः सुरु याये। जिगु लागि ला, कम्प्यारिजन याये माःसा ला भचा स्क्रिप्ट राइटिङ मोमेन्टय् चाहिँ मोर फन लागे। जस्तै आइडिया हुँदैन, जेनेरेट जुया, ए, झिपि थुक जिके न्हिलिला मखु, स्क्रिप्ट च्वयेबलय् ला न्हिच्छि न्हिला। न्ह्याबलें फुक्क नापं च्वनाच्वंके च्वयेगु ला? मोस्टली, उम्ह मोहनी नखःनिसें चाहिँ झी दक्वं नापं याःगु चाहिँ व जुल छु छाय् धाःसा। ए, हजुर। धाये नि, एक्सपेरिमेन्ट मयात त सी मखु, मोहनी नखःयाके छु एक्सपेरिमेन्ट मयात, अके छौ बाटो क्यना बिया चाहिँ, okay, this is the right way of doing झीगु थ्व भिडियोज पि धाये चाहिँ, अन चाहिँ आः चाहिँ दक्व नापं क्यारेक्टर्स पि च्वना चाहिँ ब्रेनस्टर्मिङ याना चाहिँ का धाये चाहिँ याःगु। सो इनिसियली चाहिँ छु जुइ धाःसा चाहिँ, इनिसियली कन्सेप्ट च्वयेबलय् चाहिँ जि जेनिस चाहिँ सम्झना जुइस। हजुर। का थ्व भिडियो दय्के माल, आः गेना दय्के ले सा। हजुर। का जितः थ्व एलिमेन्ट दय्के माल, छन्त थ्व एलिमेन्ट व धये धुंकाः चाहिँ, हजुर। छौ स्टोरी लाइन बी धुंकाः चाहिँ, अले झी शिवानी नं स्टोरी लाइन च्वइम्ह, हजुर। डायलग पि दक्वं शिवानी नं, अले झी आस्काजी व मनोजयु क्यारेक्टर चाहिँ अन वइस, डायलग राइटिङ हे छु। हजुर। इमु पार्ट, इमु क्यारेक्टर चाहिँ छु छु वइ, अले व फन मोमेन्ट जुइ चाहिँ, ए, न्यू, न्यू, न्यू। का थ्व डायलग चाहिँ थ्व चल गे जि धाये जुइ मखु। अले सुटिङ नं is very fun because suit यायेबलय् नं न्हिच्छि न्हिली मखु, एक्ट नं चाहिँ याना, तर सुट is very hectic छाय् धाःसा झीगु प्रेसर जुयाच्वनी छु। यःमरिपुनि भिडियो के ला झिमिसं गुलि सुथे 8 बजे सुरु यानागु भिडियो। झिमिसं ननस्टप गुलि 18 टु 19 आवर्स सुट याना। कन्हय् खुन्हु सुथय् 3 बजे सिधयेगु भिडियो। ए, उबलय् ला सुरु सुरु के ला फन जुयाच्वंगु खः, न्हिला न्हिला सुट जुयाच्वंगु खः, बहनी जुइधुंकाः भिडियो गेना सिधयेगु, गेना याउ, गेना मखु भिडियो सिधयेके माल, व प्रेसर जुल छु। अले एडिटिङ नं हेक्टिक हे हेक्टिक, तर एट the and result स्वयेबलय् चाहिँ ओहो, राम्रो राम्रो जुल का धाये जुइ, तर the satisfying feeling चाहिँ एन्ड प्रोडक्ट स्वयेबलय् खः कि थुलि मसि मेहनत याना, थुलि मसि स्ट्रगल याना, थुलि मसि हेक्टिक सह याना झिमिसं थ्व फाइनल प्रोडक्ट चाहिँ पिकाये फत धाये। तर सबभन्दा फन मोमेन्ट चाहिँ स्क्रिप्ट राइटिङ चाहिँ, एज अ टिम चाहिँ ब्रेनस्टर्मिङ यायेबलय् चाहिँ जोक्स पि पिहां वइ, न्हिला एकअर्काया खँ पि न्हिला क्रिएट जुयाच्वंगु मोमेन्ट जुइ नि। अन क्रिएट जुयाच्वंगु, झीगु भिजुअलाइज जुयाच्वंगु, झी चाहिँ न्हिला न्हिले मफु छु। व सबभन्दा रमाइलो के, तपाईँले के भन्नु? अब मेन ला व हे खः, स्क्रिप्ट राइटिङ हे खः। स्क्रिप्ट राइटिङ या चाहिँ, जस्तै स्क्रिप्ट राइटिङ जुइधुंकाः ला थ्व जुइ धया स्योर जुइधुंकाः नि सा। स्क्रिप्ट राइटिङ या चाहिँ न्ह्यागु धाःसां जिल छु। जस्तै आस्काजी नं म्हुतु लायेबलय् पार्ट अब जस्तै एक्सट्रिम वाला म्हुतु लाःसां अब व पार्ट झीगु प्राइभेसी पार्ट जस्तो एकदमै न्ह्यइपुसे च्वनी पार्ट। आस्काजी धाःसा वाला खास ध्यान अन्तके झी अब नर्मल लाइफय् ला खास झी तःबापिन्सं क्या म्हुतु लाना नि, भ्यारारा म्हुतु लाना नि। व खास सोसाइटीले नर्मल थें खंसा। हेलो, म गुलि सः उलि धाइ हल। झीसं चाहिँ माल थुलि तक ठीक जू। व त बाउन्ड्री ला तये माः। बाउन्ड्री ला तये माः। तर वं थःम्हेस्यां नं बाउन्ड्री ला तइ छु। म थेना, थेना, व अझ झी चाहिँ झीपिं निम्ह छु। अझै धाले, अझै एक्सट्रिम धाले। म चाहिँ, अझै वसां छुं नं जुइ, छुं नं जुइ धायेगु चाहिँ। जोस पिकाःसा जस्ट वं चाहिँ जस्ट आजकाल झी नितय्‌सं चाहिँ बाउन्ड्रीलय् तयाः चाहिँ धाइगु। एकदम ट्यालेन्टेड खः छु। लाइक, not just Nitesh, not just Manoj, झीगु टिमय् इच एन्ड एभ्रिवान चाहिँ एकदम ट्यालेन्ट दु। अले जितः चाहिँ एकदम थःके चाहिँ एकदम इन्सेक्योर जुइ छु थ्व खँ खना कि, लाइक, थय् ट्यालेन्टेड मनूपिनिगु न्ह्यःने, लाइक, I am not talented चाहिँ अय्‌नं गुबलें गुबलें फिल जुया वइ छु। डोनेसन छगू इक्वल पार्ट ला दु, I understand हो, तर जेनिस दाइया नलेज खना, जेनिस दाइया ह्युमर खना, आस्काजीया ह्युमर खना, मनोजया एक्ट खना, मखु सञ्जनाया क्रिएटिभिटी खना, दक्वसिया इराया एक्ट खना, दक्वसिया छगू थःथःगु खना चाहिँ थःत चाहिँ भति जिगु चाहिँ थःके छु पार्ट दु ले धयाः चाहिँ जितः क्वेसन वइ छु। अले तर I know कि that is very wrong because जिगु नं छगू मेबी सर्टेन पार्ट दु, जि थ्व एज अ टिम बिल्ड याना चाहिँ छगू हो। अले तर जे होस्, I am grateful कि I get to be with यस्तो ट्यालेन्टेड मनूपिं नाप छु। अले एकदम ट्यालेन्टेड छु। जि ला जेनिस दाइ छक्कै परे छु खः छु। मोहनी नखःया न्ह्यः तक ला जिं अपाय्‌सकं जिं जेनिस दाइ ला ओन्ली बिहाइन्ड the camera यानाच्वंगु खः। अले छकः निकः जि नाप भिडियो याःगु खः मखु। अले उबलय् चाहिँ अपाय्‌सकं झी डेप्थय् जेनिस दाइया एक्ट स्वये खं मखु। तर मोहनी नखःया उ भिडियोनिसें चाहिँ जिं जेनिस दाइया एक्ट नं स्वये खन, अले जेनिस दाइया राइटिङ नं फिल याये खन छु। अले व चाहिँ जिगु लागि चाहिँ हो, जेनिस दाइ ला थय् खनी का, अले जिं सिल कि इच इन्डिभिजुअलया पोटेन्सियल चाहिँ गन तक दु धयाः छु। मेन फुक्कसितं मेन जोडे याइम्ह छम्ह माः छु। मला, जिगु नं गुलि एक्सपिरियन्स दु नि। मेन धाइगु जुन थ्व आः सुं यानाच्वंगु दु नि, मेन व माः छु। झीसं फुक्कं ट्यालेन्ट चाहिँ छथाय् हयाः होल्ड याये फुम्ह छु। मला, फुक्कसियां व नाप न्हाचः जिं जेनिस नाप नं खँ ल्हाना, आः सुं मवःबलय्, मला। थौंकन्हय् धाइगु अय् आः सुया ल्यूने तारिफ याइपिं कम हे दइ छु। मथुल ला। न्ह्यःने ला ओहो खः का थ्व ला तारिफ याइपिं थौंकन्हय् यक्व हे लुइ। ल्यूने तारिफ याइ नि, मला। अय्‌पिं धाइगु कम हे दइ छु। व धाःगु हे छुं छुं पोटेन्सियल दया खः, मला। छं गुलि नं छुं ट्यालेन्टेड फुक्कं वया छनापे छाय् ज्या याः ले, मला। छुं ला दु जुइ नि। न्हाचः नं व गुलि 1 घण्टा ति ला जिमिगु खँल्हाबल्हा जुल, मला। जिं छु धाये धाःसा जेनिसत नं छिमिगु एकदमै ज्या बांलाः, मला। आः थुकियात ला कन्टिन्युटी बीमाल। कन्टिन्युटी बीत मेन धाइगु छिपिं गुलि मिले जू धयाः नं खँ ल्हानाबलय्, मला। छं आः गुलि उयो तारिफ यानाच्वन, न्हाचः वं यानाच्वंगु छु। मला। जिगु न्ह्यःने छाय् मयाना ले, जिगु न्ह्यःने। उकिं व बन्डिङ अथे दयाच्वनेमाः, मला। हजुर। जिमिगु नं फुक्कसिगु नं व विश दु, मला। हजुर। आः छु, आः भति लास्ट लास्टय् यानाछ्वये माली कि छु होला। ज्यू। ज्यू। मेगु छुं, जिं न्यने लोभं अथवा छिमित छुं धायेमास्ति अथे छुं दु ला? झीगु जुन थ्व छगू प्रयास दु, दुने छगू झी नेवाः कन्टेन्टत छगू लेभलय् हो, जुन छगू मार्केट लो जुइधुंकल, डाउन जुइधुंकल, मार्केट चाहिँ अझै झी छगू स्ट्यान्डर्डिजम मेन्टेन यानाः चाहिँ छगू नेपाली मार्केट जक मखु कि इन्टरनेसनल मार्केटय् झी नेवाः कन्टेन्टत चाहिँ थप्येगु चाहिँ झी प्रयास चाहिँ जारी जुइ। अले होपफुली चाहिँ व खँ नं चाहिँ झी यङ्स्टर्सपिन्त चाहिँ नि झी नेवाः यङ्स्टर्सपिन्त, not just Newah यङ्स्टर्स, झी अरू मेगु मेगु कम्युनिटीया यङ्स्टर्सपिन्त नं मोटिभेट याये फयेमाः कि थःगु कम्युनिटीया कल्चर, थःगु कम्युनिटी ट्रेडिसन सेभ यायेगु झीगु ल्हातय् दु, अले झीसं यायेमाः है धयाः चाहिँ मोटिभेट याये फयेमाः। जिं आः थुके धायेमास्ति वः, आः झी मेन धाइबलय् झी नेवाः खः नि मला। जस्तै आः झी थन खँ ल्हानाच्वंसां आः सुया चाहिँ फर्स्ट प्रायोरिटी धाइबलय् थःगु फ्यामिली खः नि मला। फ्यामिली हुंकाः जिपिं वइगु खः नि। हजुर। मला। अथे झी नं नेवाःतय् फर्स्ट ला झी नेवाः खः नि। अनं लिपा झी मेमेगुलिं वनीगु। व ठीक जू। तर झी हे स्वले, आः जिपिं मचाबलय् स्वयेबलय् पुरा नेवाः वातावरणय् हुर्के जुयाच्वं। मला। आः जुजुं, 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 जुजुं नेवाः खँ ल्हाये म्वाले वल छु। व धाःबलय् झीसं खनाच्वंगु हे दु नि, धमाधम झी ल्यूने ल्यूने वनाच्वंगु दु छु। हजुर, हजुर। उकिं आः व चाहिँ झीसं न्ह्याथे यानासां ल्यूने वने मजिल। मला। खः कि मखु? खः। मेन ध्यान बीमाःगु उके खः नि झीसं। व हे खः, लाइक, अझ सकेसम्म चाहिँ थःसं, थःपिन्सं झीपिं नं थाकु छु ने। खः। प्योरली नेवाः खँ ल्हाये छाय् धाःसा, खः। गुलि जिगु पडकास्टय् नं गुलि कमेन्ट्स वयाच्वनी कि, ए, थ्वं बांलाक नेवाः खँ ल्हाये मसः थ्व। खः, खः। झीगु नं मचांनिसें ला बानी मरु कि न्ह्याथाय् यानाः नेवाः खँ ल्हाना। खः। छेँय् का खँ ल्हाये तर पिने पिने ला झी नेपाली खँ ल्हाइ नि। अले व रिजन चाहिँ आः वया चाहिँ झीपिं प्राउड फिल जुइ कि झी नेवाः खः, झीपिं नेवाः भाय् खँ ल्हाये खः, अले we are trying, चाहिँ नि our best, मला। गुलि फु उलि नेवाः खँ ल्हाये, अले गुलि थःगु नेवाः भाय्‌त चाहिँ तजि तजि थकायेगु। उ थकायेगु प्रयास यानाच्वनागु दु। अले व यानाः हे होपफुली झी यङ्स्टर्सपिं, झीगु यङ जेनेरेसनपिन्सं नं यानाः हे नेवाः खँ ल्हाना हयाः चाहिँ बिस्तारं झीगु थ्व जुन लोप जुइत स्वंगु झीगु छगू भाय् दु, अले झीगु ट्रेडिसन कल्चरपिं दु, उत चाहिँ छगू फ्युचर जेनेरेसन तक हे छगू प्रिजर्भ यानाः चाहिँ तये फयेमा धयाः चाहिँ छगू जिगु इच्छा दु। उल्लेख मेगु छ। अले मेगु चाहिँ जितः छगू धायेमास्ति चाहिँ मेन चाहिँ झीसं अब जस्तै झी न्ह्याम्ह हे जुइमा छु। झीसं चाहिँ अब जस्तै मचा हे जुइमा अथवा न्ह्याम्ह हे जुइमा झीसं चाहिँ प्रोत्साहन चाहिँ सिक्क यायेमाः खनी छु। खः, खः। जुन मस्तय्त अथवा छु। तर जिगु छगू स्टोरी जितः आः चाहिँ एकदम भचा कनेमास्ति चाहिँ। ज्यू, ज्यू। जि चाहिँ व लकडाउनबलय् अथवा जि भचा एकदम जिगु एकदम बांमलाःगु दिं नं दु छु। थ्व दिनया बिचय्। हजुर। अले उबलय् चाहिँ जि भिडियोत लकडाउन खँ ल्हाये, लकडाउनबलय् चाहिँ जि अब छु धाइ सस्टेन जुइत व ध्यबा भचा भचा जुन दक्वं सिधल, गुलि वर्ष तक, एक वर्ष जुल नि सा। अले जुल, अले चाहिँ ज्या यायेमाल। अले व धुंकाः चाहिँ गुलिमछि कम्पिटिसनत वयाच्वंगु छु। मतलब ब्याङ्कया कम्पिटिसन, ट्याटकी ध्यबाया कम्पिटिसन दु नि। हजुर। अले जितः चाहिँ जिमि भिनाजु व भिन्चानं चाहिँ ल, थथे यानाः कम्पिटिसन वयाच्वंगु दु, पार्टिसिपेन्ट याः खः ला धाल छु। हजुर। अले व पार्टिसिपेन्ट छु छु याना नि, दक्वं ला त्याःगु छु। ए, ए। इच एन्ड एभ्री, जस्तै दराज, दराज नं त्याःगु, हजुर। लक्ष्मी ब्याङ्क नं दक्वं, दक्वं त्यानागु छु, दक्वं त्याना, त्याना। अले त्यात अनलाइन ध्यबा वल। जितः चाहिँ छु व हे मतलबै मरु छु। फसय् जूसां ध्यबा वल व जिगुपट्टि व मतलबै मरु थें जुल छु। अले हजुर। जिगु लेटेस्ट चाहिँ जि एनसेलय् चाहिँ फर्स्ट रनर अप जू छु, हजुर। सर्ट फिल्म कम्पिटिसनय्। हजुर। अले व जूबलय् चाहिँ उमिसं एनसेलतय्सं चाहिँ जिमित अन हे सःता, अफिसय् सःता, न्ह्यःने हयाः पुरा प्राइज डिस्ट्रिब्युसन या मला, अले हजुर। ततःधंपिं मनूत वःबलय् चाहिँ अले व जस व ला प्रोत्साहन खः नि सा। खः। अले उबलय् चाहिँ जितः उबलय् तक नं जि अन प्राइज काउन्टर नं मेजय् फ्यतुनाच्वनागु दु जि। उबलय् तक नं जितः मतलब मरु छु। हजुर। त्याःगु ला खः नि धयाः छु। अले जि जब व पुरस्कार न्ह्यःने वना, काः वना, अले पुरा व धया एकदम एप्रिसिएट यानाः जितः व गिफ्ट बिल वया अले रियलाइज अन लाक जुइ खनी छु। जब जि एकदम प्रोत्साहन जुइ नि, अनएक्सपेक्टेड छु। खः। अन लाक चाहिँ जि उलिमछि मनूतय्सं पार्टिसिपेट याःगु दु। हजुर। जि ला फर्स्ट रनर अप जू खः मला। हजुर। छुं न छुं जुयाः ला थन वः जुइ नि। खः। खः, खः। आः ला मखु यार, आः चाहिँ अझै यायेमाः। थुइत चाहिँ नेग्लिजेन्स याये मज्यू। न्ह्यःने यंकेमाः। अझै, अझै न्ह्यःने यंका यंकेमाः। आः मेगु वःसा चाहिँ अझ थुसं यानाः बांलाक चाहिँ प्रयास यायेमाः धयागु चाहिँ अन वना जू छु। ए, ए। उकिं चाहिँ व मनूतय्सं बांलाःगु ज्या याःगु खःसा चाहिँ राम्रो छ धयाः चाहिँ मरु कि, ओहो, दामी नै छ है। ल, यो होइन, अब त तिमीले चाहिँ योभन्दा नि अझै, अझै राम्रोसँग गर। खः। दु नि, छकः ल्हाः थियाः ठ्याक्क यानाबिल कि, व थ्यू जक नं, व दु नि, जि चाहिँ एकदम थ्व फ्रिक्वेन्सी है नि, त्यो फ्रिक्वेन्सी धाःबलय् चाहिँ एकदम बिलिभ याना छु। खः। मेनिफेस्टेसन, त्यो फ्रिक्वेन्सी। अले उलि जक याइबलय् व जितः ठ्याक्क कुमे याः धाःगु चिज नं न्हापा न्हापा याइ नि, स्याबास याइ नि। ठीक छ, बांलाः धयाः व छं स्याबास धाःबलय् फरक एकदम परे जुइ खनी छु। थौंकन्हय् जेनेरेसनय् छु दु धाःसा चाहिँ लेस एक्सप्रेसिभ छु मनूपिं। खः, खः। एकदम लेस। अले I don't think that's a good thing छु। खः। तनि न्ह्याक्व हे थःगु मनय् फिलिङ दःसां नं, न्ह्याक्व हे थःगु व दःसां नं गुबलें नं एक्सप्रेस चाहिँ याइ मखु। आःया यङ्स्टर्सपिं छु। खः, खः। अले व चाहिँ एकदम रङ खः छु। खः। एक्सप्रेसिभ हे मजूसा गय् यानाः सी मेपिन्सं थःगु खँ, हो। जस्तै कि जेन्सां धाः रे, हो। जस्तै कि जितः जेन्साया खँ एकदम यः, हो। जेन्साया ज्या एकदम बांलाः। जि एक्सप्रेस हे मयाः धाःसा चाहिँ जेन्सां गय् यानाः सी कि जितः जेन्साया ज्या यल। जि एक्सप्रेसिभ जुइमाः नि सा। सो that जि एक्सप्रेसिभ जुल, जेन्सा त का, जेन्सा एकदम बांलाः ज्या यात, एक्सप्रेसिभ जुल, जेन्सा झन् मोटिभेट जुइ जुल नि सा, झन् बांलाक ज्या याइ जुल नि सा। सो I think यङ्स्टर्सपिन्त चाहिँ थ्व खँ धाये मरु कि प्लिज बी एक्सप्रेसिभ चाहिँ नि। डर माने याये मते छु, थःगु फिलिङ्स, थःगु व एक्सप्रेस यायेत छु खः, व छु खः, व एक्सप्रेस यायेगु खः छु। व एक्सप्रेस यात लाःसा एज अ होल छगू रिलेसन बिल्ड जुइ। एक्सप्रेस हे मजुल ला गय् यानाः रिलेसन बिल्ड जुइ? छगू मनय् च्वंगु खँ छु खः। व हे ला। अले हानं व झीसं राइट चिज खः कि रङ नं व नं सी नि, मला। एक्सप्रेस हे मयात ला सी नं मखु। व हे, व हे, व हे। अकिं नि एक्सप्रेसिभ चाहिँ जुइमाः धयाः धायेका जि यङ्स्टर्सपिन्त चाहिँ नि, थःगु पासा नं चिचाहाकःगु जक ज्या छाय् यायेमाः। If you are proud, tell them, "I am proud of you." उलि जक धाल एकदम उयो लागि खइ मखु, तर सुथ धाःगु खः, व मनूया लागि ला, का जिगु पासा नं थथे धाल यार। न्ह्यागु जुइमा, बांलाः जुइमा, बांलाः जुइमा धायेमाल, मला। बरु बांलाः जूसा बरु एक्सप्रेस बांलाः। हो। छाय् बांलाः धायेमाल। छाय् बांलाः धाये। छु ला थथे याले बरु धाये धा। बांलाः खः त, बांलाः का छं यानाच्वँ। अझ छं थथे याना बांलाक याना यंकि धाल ला, एकदमै प्राउड छु। ए जुइमाः छु। मेगु छगू थ्व हे भाषाया जोडे यायेमास्ति वः, नकतिनि आः छुं धाल नि, पिने च्वंपिन्सं जिं नं बांलाक खँ ल्हाये मसः जुइ, मला, अथे धाल नि। अथे जिं उखुन्हु ख्वपय् झी बनेपाय् यक्व वनाबलय् वय्कःपिं नं एकदमै लेजेन्डपिं हे खः छु, मला, नां काये मखु। तर वय्कःपिन्त जिं गुलि कन्भिन्स याना नं कन्भिन्स मजू छु। छाय् धाःसा भ्याः वइ हं छु। जिमिगु चाहिँ भ्याः वः, मला, थ्व भ्याः वल धाःसा जिमित नेवाःतय्सं हेपय्, मला। जिमिगु चाहिँ अन भ्याः वइ धाःसा लाज माने जुयाच्वंगु दु छु। मला। आः वय्कःपिन्सं अय् सोच तल धाःसा, आः वय्कःपिनिगु आः न्हू वइगु पुस्ता ला फुक्क न्ह्याबलें क्वय् लानाच्वनी, मला। ट्रु, ट्रु, ट्रु। मला। खः, खः। आः वय्कःपिनिगु लागि नं भतिचा धयाबिल का। झी याये मजिल। भ्याः वयेगु खँके ला व धाःगु चाहिँ झी गुबलें नं लाज माने याःगु खँ मखु। छाय् धाःसा व धाःगु झीगु आइडेन्टिटी खः। खः। मखु, जिगु नं गुलि भ्याः वः छु, टटर मटर जू, तर आः वयाः जि कन्फिडेन्स जू कि it doesn't matter. टटर मटर मखु कि झी जस्तै एक्सेन्ट सिल, नेवाःतय् उका जस्तै कि नेवाःतय्सं हेपय् धकाः। हजुर, हजुर। मखु, मखु, मखु। आः जस्तै कि अनेस्टली धायेगु खःसा, अके नं झीगु आइडेन्टिटी डिस्क्राइब यानाच्वंगु दु। आः जि यलय् खः, जिगु एक्सेन्ट डिफरेन्ट जू। दाइपिं येँय् खः, डिफरेन्ट जू नि सा। व ल्याङ्ग्वेज न्यनेबलय् सो ख्वपय् बनेपाय् नं एक्सेन्ट थःगु हे दु। अले they should be proud कि लाइक झीगु एक्सेन्ट चाहिँ थ्व खः। अले थ्व ल्याङ्ग्वेज, थ्व एक्सेन्ट नं चाहिँ झीत डिफरेन्सिएट यानाच्वंगु दु मेगु नेवाःपाखें छु। अले व छगू आइडेन्टिटी खः छु। अले व खँत चाहिँ प्राउड चाहिँ फिल यायेमाः छु। जस्तै कि विदेश विदेशय् स्व, मखु, जस्तै कि आःया जेनेरेसनय् न्यनेगु खः, स्वयेगु खःसा कोरियन ल्याङ्ग्वेज गुलि पपुलर जुयाच्वंगु दु, मखु, इमिगु व एक्सेन्ट, व एक्सेन्ट गुलि झीसं नं व एडमायर, यङ्स्टर्सपिन्सं एडमायर याइ नि सा। आः छगू, मेबी छगू कम्युनिटी दइ जुइ, छगू मनूपिं दइ जुइ, ए, गय् यानाः धाल गिज्याइपिं दइ जुइ, तर व गय् यानाः थःम्हस्यां कायेगु, अर गय् यानाः थःम्हस्यां रिप्रेजेन्ट यायेगु थःगु ल्हातय् दु छु। जस्तै आः थन नं झीगु नं थौंकन्हय् जातपातया नं खँ वइ। थौंकन्हय् ला जात स्वयां थःम्हस्यां ज्या यानाः क्यनेगु खः नि। व हे ला, व हे ला। यदि आः झी फलाना तःधंगु चिधंगु जात, आः छु तःधंगु जात, जि चिधंगु जात सा, मला। झी व जातया खँ ल्हानाच्वनेगु जमाना मखु नि आः। मखु। थःगु ज्यां क्यनेगु खः नि, मला। बरु अथे कम्पिट यायेगु खःसा का छुकिया कम्पिट यायेगु छगू जि, मला। हजुर, हजुर। यानाः थः बल्लाक वनेमाल नि, मला। थःगु खँत थःम्हस्यां एक्सेप्ट यायेमाल छु। एक्सेप्ट याना। थःगु खँत थःम्हस्यां एक्सेप्ट यानाः चाहिँ गय् यानाः थःगु छगू पहिचान दयेकेगु। पहिचान, आइडेन्टिटी क्रिएट यानाः यंकेगु खः, व दक्वं थःगु ल्हातय् दु छु। अले गुबलें नं थःगु जुन अब छिसं धयादी थें एक्सेन्ट खः कि थःगु एक्सेन्ट अर एनिथिङ थःगु लुक्स जुइमा इन्सेक्युरिटिजपिं दइ नि। जस्तै कि जि नं न्हापा एकदम इन्सेक्युर, जि भति काले जू, थथे जू, थथे जू। तर व इन्सेक्युरिटिज नं छित ह्याम्पर याइ मखु, दाइत ह्याम्पर याइ मखु, जित ह्याम्पर याइ सा। मखु, व हे सेम खँ नं आइडेन्टिटीया खँ, एक्सेन्टया खँ के नं, जि इन्सेक्युर, जिगु एक्सेन्टय् जि इन्सेक्युर जुयाच्वंगु दुसा चाहिँ छित ह्याम्पर याइ मखु, वय्कःत ह्याम्पर याइ मखु, जित ह्याम्पर याइ सा। व खँ बुझे जुया चाहिँ accept who you are and be happy with that. खः, जिं व एन्सर खोजे नं व हे खः। कि के हो? जि चाहिँ आः चाहिँ व हे खः, जि न्हापा एकदम इन्सेक्युर छु, जिगु स्किन टोन नं याना, जितः न्हापा पासापिन्सं जिस्के याइ, मखु, काले धाये, धाइ, थथे धाइ। अले उबलय् चाहिँ एकदम नराम्रो लाग्यो, जि छाय् थथे धाये, तर आः ला जिं एक्सेप्ट याना चाहिँ, it doesn't matter. जि काले जूसां नं, जिगु पर्सनालिटी छगू दु, जिगु नां दु, मखु, जिगु ज्या दु, जि मनू छुट्टै खः नि सा, मखु। जेनिसा मनू छुट्टै खः, जि मनू छुट्टै खः। थःगु मनू, थःगु आइडेन्टिटी थःम्हस्यां एस्टाब्लिस यानाः क्यंके फइ नि। जि काले जुइमा, गोरे जुइमा, न्ह्यागु हे जुइमा। तर जि आशुतोष बारा हे खः नि सा, अले व स्ट्यान्ड आउट जुल, व यानाः क्यंके फयेमा। व हे जिं न्यने खोजे नं व हे खः। वाउ, के हो, फिलोसफर बन्न सक्ने क्या हो? मनया खँ हे वल। जु आः लास्टय् मला, झी ल्याय्म्ह काजि व डायमन्ड, मला, व हे क्यारेक्टरया दुहां वना, छु याये, झी खँल्हाबल्हा याये कि छगू डायलग डेलिभरी याये कि छु याये? ज्यू, ज्यू, न्ह्यागु याःसां ज्यू का, बाबुनं स्वया का। छु, कि छु का, हँ? हेर्का जी? हाँ, हेर्का जी। ठीक जू, आः थन भ्लग छटु याये धयागु खँय् च्वं, तर मोबाइलय् गन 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 टनटन थें च्वं यार। ए, न्ह्याथाय् वंसां थन भ्लग यायेमाः, ओ, भ्लग यानाः छ थन थें च्वं, छना। खः, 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 खः। ज्यू, ज्यू, ज्यू। ल्याय्म्ह काजि दाइ। हेर्का जी दाइ, आः चाहिँ दाइपिन्सं चाहिँ झी गुलि नं थ्व स्वकुमि पासापिं दु नि। आः वय्कःपिन्त चाहिँ दाइपिन्त सिक्क यय्कल छु वय्कःपिन्सं। आः थ्व लोकं ह्वानाच्वंगु दु मला। वय्कःपिन्त चाहिँ फाइनल छगू मेसेज बीमाःसा छु बियादी? धास धाल लाइक ला, हानं थ्व खँ क्यामेरा क्यामेरा के धाये मसः जि ला बाउ। हजुर। गो छु रे हेर्का जी? ठीक जू, मनलिसे वःगु खः दुसा थःत जुयाः माःगु छु मनय् दुसा चाहिँ पुरा याये माल, एक्सप्रेसिभ जुइ माल। मखु ला। आः कन्हय् छु जुइ धाःगु भगवान भरोसा का वा। खः, खः, खः। जे होस् मखु ला, थःम्हेस्यां छु याये मदु, व हे याये खन, मेगु सुनां थथे धाल, वं अथे धाल धाये चाहिँ गुबलें नं न्हाय्पनय् दुछ्वये मते, आः छगू न्हाय्पं दुछ्वये, मेगु न्हाय्पं पिकाये का मखु ला। खः। लभ युवरसेल्फ धाइ नि, थौंकन्हय् अंग्रेजी, लभ युवरसेल्फ। खः, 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 खः। थःम्हेस्यां थःम्हेसित भचा याये माल का। अले व धुंकाः चाहिँ अब जस्ट थःम्हेस्यां थःम्हेसित बिलिभ नं याये माल, मखु ला। व धुंकाः जस्ट थःम्हेस्यां थःम्हेसित बिलिभ याये माल, छु याये मास्ति वः, थःत छु याये मास्ति वः, आः भ्लगर जुइ मास्ति वः ला कि, मखु ला, छुं सामान दय्के मास्ति वः कि, छु स्यने मास्ति वः कि, याये माल का। अले व हे खः, अले थःम्हेस्यां जक याना वने धयागु सोच तयादी मते मखु। आः व हे थः नाप नाप थःगु पासापिंनिसें कयाः थःगु परिवारत नं नाप नाप गेना थकायेगु धयागु चाहिँ व चाहिँ छिपिन्सं बिचाः यानाः चाहिँ यानादिसँ। छम्हेस्यां याःगु व परिवार मिले जुयाः, पासापिं मिले जुयाः, ग्रुप मिले जुयाः याःगुके चाहिँ यक्व भिन्नता दइ का मखु ला हिराकाजी? खः। का सा। खः, खः, स्यू। पासापिं झी मखु त बर्बाद जुइ। खः, खः, पक्कै खः। Thank you so much दा। आः चाहिँ झी आशुतोष बाराही व जेनिस शाक्य जुयाः जुन झीगु थ्व छगू लँ पाथ वनाच्वंगु दु, मला। उकिया लागि चाहिँ यङ्स्टरपिं नं वये माल, मला। अथवा झी वनाच्वनागु छगू, छु धायेगु, छगू मिसन हे वनाच्वंगु खः नि, मला। उकिया लागि नं गुलि नं फ्यान्स, फलोवर्स त दु। वय्कःपिं नं यदि थुके वये फइ नि, मला। उकिया बारे भतिचा धयाबिल। व हे खः, लाइक, झीपिं चाहिँ ट्राई यानाच्वनागु दु, अझै बिग प्रोडक्सनय् ज्या याना यंकेगु, अर मोर अझै बिग कन्टेन्ट पिकायेगु। हजुर। अले न्हाचः जिं इमेल आइडी एड्रेस ब्यूगु थें मखु, आः झीत डेफिनेटली अझै टिम ला ग्रो याना यंकेगु हे प्लान दु। तर आः थथे मजुइ फइ, तर प्लिज, आः छिपिनिगु वर्क दु, पोर्टफोलियो दु धाःसा चाहिँ जितः asutosbrs@gmail.com य् चाहिँ मेल यानादिसँ। छिगु वर्कपिं न्ह्यागु हे जुइमा, एडिटिङ जुइमा, राइटिङ जुइमा, मखु। व खँत चाहिँ झीपिं डेफिनेटली स्वये, अले कन्सिडर याना चाहिँ जब झीत छगू एज अ टिम ग्रो याना चाहिँ अझै नेक्स्ट मेम्बर माल धायेबलय् चाहिँ झी डेफिनेटली झी यङ्स्टर्सपिन्त चाहिँ सकेसम्म झी अपर्च्युनिटी बियेगु ट्राई याये। हजुर। अले अय्‌नं हे खः, लाइक, बानं धयादीगु थें याकःचा जक मखु, एज अ टिम दक्वं नाप नाप ग्रो जुइ याये फत ला जक थाहां वये फइ छु। नकसा ला छम्हेस्यां एफर्ट बिया याःबलय् थन थ्यनी धाःसा ग्रुप नं एफर्ट बिया याःसा चाहिँ थन लाक थ्यनी छु। सो अलवेज गिभ प्रायोरिटी थःगु पासापिं नाप मखु, थःगु पासापिन्त प्रायोरिटी बिया चाहिँ एक्सप्रेसिभ जु, सुनां बांलाःगु ज्या यानाच्वंगु दुसा बांलाःगु ज्या यानाच्वंगु धयागु अप्ठ्यारो माने याये म्वाः मखु, बांमलाः ज्या यानाच्वंगु दुसा बांमलाः ज्या याना धयागु, तर अलवेज थिङ्क कि एज अ टिम न्ह्यागु जूसां नं, लाइक, थः जक थाहां वने मखु, थः नाप नाप सु दु मेपिं थःगु सराउन्डिङय्, उत नाप नाप थकायेगु धयागु चाहिँ छगू माइन्डसेट तयादिसँ। अय्‌नं चाहिँ छिपिनिगु नं ग्रो जुइ, सः कम्युनिटी नं ग्रो जुइ, व हे धयागु खः। अले थुकियात झीसं थथे धाये मिले जुल ला, जस्तै झी थौंगुलि खँल्हाबल्हा जुल नि, मला। आः झी चाहिँ जस्तै झी अथवा आशुतोषपिन्सं चाहिँ छगू मिसनय् वने धुन, मला। आः झीगु मिसन छु धाः नं झीसं थ्व पोडकास्टया थ्रु धाये धुन। यदि व नाप इन्ट्रेस्टपिं सु सु दु, फुक्कं वेलकम हे दु, मला। आः झी फुक्कं मिले जुयाः वने फुसा ला नकतिनि आशुं धाःथें एकदम अप हे, मला। मखुसा एटलिस्ट जिपिं चाहिँ आः थःगु लँय् चाहिँ वनाच्वने जुइ। सुइत सुइत मदु, प्लिज do join अस। मला। खः, खः। ज्यू, जेनिस लास्ट। व हे खः, अब जस्तै जितः चाहिँ दाइयागु खँ चाहिँ सिके यः खः हजुर, मेन चाहिँ। हजुर। आः झीपिं ला थासय् ला मखु, झीसं यानाच्वनागु खनाच्वनागु दु। हजुर। अले दाइनं चाहिँ जस्ट नेवाः भाय्‌त नं प्रोटेक्ट यायेगु। अले व धुंकाः चाहिँ आः वयेत्यंपिं जेनेरेसनत नं गेना चाहिँ जस्ट छगू थासय् थ्यनेगु अथवा उमित यःगु चिज गेना यायेगु धयाः जुन दाइनं चाहिँ व यायेगु लागि थ्व पोडकास्ट यानाच्वन नि। हजुर, हजुर। जितः व चाहिँ एकदम यःगु ताःगु खः मला। हजुर। अले मेगु खँ चाहिँ झीत चाहिँ व एप्रोच त वइच्वंगु दु, एप्रोच मतलब जितः थथे यानाः एक्ट याये मास्ति वइच्वंगु दु। हजुर, हजुर। अले जितः छिकपिं नाप जोडे जुयाः ज्या याये मास्ति वइच्वंगु दु धयाः चाहिँ जितः मेसेज नं वइच्वंगु दु। हजुर। जितः म्हिगः जितः पर्सनली नं मेसेज त नं वइच्वंगु दु। हजुर। डायमन्ड भ्लग नाप जितः नं एकदम म्हिते मास्ति वइच्वंगु मेसेज त वइच्वंगु दु। हजुर। आः झीसं चाहिँ सिरिज हे जुल कि चाहिँ, छाय्‌धाःसा आः थ्व एकदम इन्स्ट्यान्टली चाहिँ झीसं छुं नं याये फइ मखु नि सा। हजुर। छाय्‌धाःसा पहिला आः त छुं हे ज्या जू मखु, छाय्‌धाःसा झीसं ला नर्मली जक ज्या यानाच्वनागु खः। आः सिरिज जुइबलय् चाहिँ यक्व मनूत माली तिनि, हजुर। यक्व अझ ग्रान्ड जुइ तिनि, अझ बांलाक यायेगु धयागु सोच दु जिमिगु चाहिँ। हजुर, हजुर, हजुर। अब प्लानिङ जुयाच्वंगु दु, येट आःयात चाहिँ प्लानिङ हे जुयाच्वंगु दु धायेमाली का, छुं हे मिले मजू। प्लानिङ छगू कन्सेप्ट जक दयाः मजिल, छगू टिम हे दयेमाल, अले लिपा अन लेभल तक थ्यनेत ला झीत स्पोन्सर त माल, दक्वं चिज मिले यायेमाल नि सा। सो आःया लागि चाहिँ मज्यू नि, तर डेफिनेटली व आशुयागु पति इमेल बियातःगु दु हे दु। हजुर। उके चाहिँ छिकपिन्सं मचानुसार मेल याःसां जे ज्यू, झीसं लिपा दक्वं स्वये स्वये, छाय्‌धाःसा वं वं चाहिँ स्वये स्वये, वं चाहिँ धया नं च्वनी छु। थथे किजापिं दु, ए दु, थथे दु धया। अले व याना झी चाहिँ वं वने, मला। व, अले वया खः, अले चाहिँ अब जस्तै न्हाचः बानं धाःथें अथवा आशुनं धाःथें चाहिँ जस थःम्हेस्यां थःम्हेसित चाहिँ बिलिभ याये माल। का थुकिं चाहिँ छुं जुइ मखु धया हार चाहिँ माने याये मजिल। जूसा मजूसा थःत सेटिस्फ्याक्सन जुयाच्वंगु दुसा यानाच्वनेगु खः। मखु ला। बरु साइडय् छौ याउ छु। दैनि, जस्तै कि न्ह्याबलें प्यासन चाहिँ कि फलो या, मेगु छुं नं यायेमाः धयात नं मरु छु। इन्कम जुइ नं छु। इन्कम छौ चाहिँ माल छु, सस्टेन यायेत चाहिँ छाय् धाःसा थःगु लिभिङ सस्टेन ला यायेमाः। तर ब्यालेन्स दय्केगु चाहिँ थःगु ल्हातय् छु। हो, जस्तै कि ज्या यायेमाः, हो, ज्या यायेमाल, 10 टु 5 हे ज्या यायेमाः, हो, या, हो, तर ज्या यासें धुंकाः छु या, 5 मिनट नाप चाःहिउ जूसा त बरु थःगु प्यासन ज्याके फलो याये सा, हो, अले व थासय् जब बिल्डअप जुयाच्वनी, थन इन्कम सोर्स ला वयाच्वनी, अन बिल्डअप जुयाच्वनी, तर छौ पोइन्ट ला छौ पोइन्ट वइ, जब थ्व थासय् नं इन्कम सोर्स जेनेरेट जुइ सा, अले थ्व थासय् इन्कम सोर्स जेनेरेट जुल सा, थुल चाहिँ बिस्तारं कमय् नं यंका चाहिँ बिस्तारं एकोहोरो जुइ मजिल। एकोहोरो जुइ मजिल। सो, ब्यालेन्स चाहिँ याये फय्के माल। सो, प्यासन चाहिँ के याना, म झी नेपाली ला थाकुन छ, म प्यासन चाहिँ के फलो याना चाहिँ जि थःगु लिभिङ धान्या धाये चाहिँ एकदम थाकु छ। सो, व खँत चाहिँ झिमिसं गय् याना ब्यालेन्स बने याना यंगु खः, व थःगु ल्हातय् दु। सो, ज्या नं या, तर थःगु प्यासन त चाहिँ गुबलें नं गिभ अप बी मते। अले गुलि गुलि पुस जुयाच्वन, उलि उलि व बांलाना चाहिँ 100% वइ छु। व 100% वइ छु, व बांमलाःगु खँ धाःगु चाहिँ जुइ मखु। बांमलाःगु खःसा चाहिँ कि व प्यासन छंगु लागि खः हे मखु। अर छन्त व खँ नं छकूचा नं ह्याप्पिनेस बियाच्वंगु दुसा चाहिँ जस्ट किप कन्टिन्यू, कन्टिन्यू। छौ point, maybe it will take 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, तर छौ पोइन्ट वइ जब चाहिँ छं, ओके, स्लोली जिं थ्व पार्ट नं चाहिँ जिगु लाइफ सस्टेन याये फत, जितः थ्व ज्या चाहिँ म्वाःल धाये चाहिँ बिस्तारं त्वःतावने फइ छु। मेन चाहिँ थःम्हेस्यां थःम्हेसित डाउट नं याये मज्यू छु। बिलिभ याये माल, अले याये फइ। जितः व याये इच्छा दु, तर जिं याये फइ ला धाल कि व याये फइ हे मखु। व जितः जस्ट अब सगरमाथा चले याइपिं नं धाले। अब गये मगःनि जिं ला व जिं न्ह्याथाय् गये धया वःपिन्सं ला गइ नि। जिं फइ ला धाइपिन्सं ला व अन न्ह्यःने अन व छु धाइ व बेस क्याम्पय् अन त ल्याहां वइ। जिं गये गये छु, जिं गय् याना गये मस्यू, जिं अन फइ ला मफइ ला जिं अन सी ला म्वाइ ला नं मस्यू, तर जिं गये गये धया वने। एटलिस्ट ट्राई याना छ्वये माल। व मनुखं गये गये छु। सो, जिं हानं धाये, बिलिभ इन योरसेल्फ, मखु ला। डाउट याये मजिल। अले फ्रिक्वेन्सीले चाहिँ बिलिभ जिं याये जूनि चाहिँ, जिं चाहिँ न्ह्याबलें नं थ्व याये धया छौ तयेगु छु जिं मोटिभ। थ्व याये धया तयेगु। गय् याना याये धया जिं गुबलें सोचे मयाना। तर याये त याये, गय् याना याये मस्यू, तर जिं याये याये। झोल कि आफै गन गन मस्यू भगवानं कि छु याना खः, झोल आफै झोल। मेनिफेस्टेसन। व अले मेगु खँ चाहिँ लाइफय् न्ह्यागु नं चाहिँ everything happens for a reason। मखु, गुबलें नं का जिगु लाइफय् थथे जुल, ए, स्याड जुइ मते छु। मखु, आः स्याड जुइ, मखु, डेफिनेटली स्याड जुइ, स्याड जुइमा, तर जस्ट किप इन माइन्ड कि आः थथे नराम्रो जुयाच्वंगु दुसा थःके कसम थःके इन फ्युचर चाहिँ आइल बी ग्रेटफुल कि, ए, धन्न जितः थुबलय् थथे जुल है, नसा आः थथे जुइ मखु है। धया व छौ चाहिँ माइन्डसेट तयेमाः छु, अले पोजिटिभ वे के एकदम कन्भर्ट जुइ छु। झीगु माइन्ड हौ झिमिसं चले याःगु खः छु, झिमिसं झीगु माइन्डमा चले याःगु मखु छु। खः नि? अले व खँत चाहिँ झिमिसं क्यापिटलाइज याये सय्केमाः छु। जिगु लागि चाहिँ व खः छु। म फुक्कसिया लागि व हे खः। एकदमै खः छु। जि चाहिँ एकदमै बिलिभ याये छु। लाइफय्, जिगु लाइफय् न्ह्यागु नं नराम्रो पार्ट जुयाच्वन। थ्व पोइन्ट तक वयेत जुल धाये खः नि सा। आः नं छुं नराम्रो जुयाच्वन धाःसा चाहिँ जि ओके दु छु। छाय् धाःसा जिं स्यू कि इन फ्युचर वया चाहिँ जि ग्रेटफुल जुइ कि थ्व पार्टय् थथे जुल है। अले व माइन्डसेट तया चाहिँ जिं आः चाहिँ मुभ अन जुइ ट्राई यानाच्वनागु दु छु, व नेगेटिभ पार्ट नं छु। So everything happen for a reason धाउ। छौ चाहिँ एक्जाम्पल, एकदम रिसेन्ट एक्जाम्पल चाहिँ, झी चाहिँ थ्व यःमरि पुन्हिया भिडियो लागि नं छौ पुलांगु छेँ माल, पुलांगु छेँ माल धया हालाच्वंगु छु। अले जिं धाइ, जिं उइले छु धाइ, थन फेतुनाच्वना नं माला माला धया नं जिं ला, का नु धया वनागु खः छु जिपिं। हो, खः मखु। माः वनागु अथे लिं न्यासोना। टक्क याना छ्वये माल। छिमु गुलि पोडकास्ट नं न्यना। छिमु स्पोन्सर छु खँ जुयाच्वंबलय् मला। छं खँ ल्हानाच्वंबलय् वं फोन याना। अले, वं धाइ नि। ओके। का थ्यनाच्वना मजिल, थःत छेँ माःगु खःसा माः वनु। माः वनु, माः, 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 छम्हस्यां छगू छेँ क्यन, व छेँ क्यन, क्यं, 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 छगू छेँ ड्याङ्ग लुत छु। अले व लुइसार कि वं चाहिँ त्वये मदुल का व। न्ह्याथाय् यानासा थ्व छेँ ला न्ह्याथाय् पत्ता लगाये माल। मनू गन च्वनी। हानं छम्ह मनू, थ्व ला र्‍यान्डम मनू, थ्व मनूत म्हसिने, थ्व व छेँया बारे सिरियस हया, उइत वं न्यने मिल छु। भगवान धायेबलय् ला छु धायेबलय्, मेनिफेस्टेसन। व मनुखं व नम्बर पत्ता यानाः व उबलय् बिल। का, व मनुखं हानं मेम्ह मनूत म्हसीका, मेम्ह मनू नाप हानं नम्बर काया खँ जुया, अले व जस्ट मिले ला जुल नि सा। पर्फेक्ट लोकेसन। अले छेँ जना, छेँ माल, छेँ माल, अले व स्टोरी जक तयाला जि मनुखं थः वनेमाल नि। स्टेप अगाडि काये माल नि, न्ह्यागु ज्या याःसां नं। दिमागय् वयेसाथं व याये माल, मला, सुरु याये माल, मला। बरु गय् जुइ, गय् मजुइ थःगु ल्हातय्, तर एकवटा स्टेप चाहिँ काये माल। सो व स्टेप काये धुंकाः चाहिँ आफै मेगु स्टेप चाहिँ चालु जुयावनी। हजुर, स्टेपय् मकाये तक चाहिँ छुं जुइ हे मखु। खः। ज्यू, ज्यू, आः थौं एकदम बांलाःगु खँल्हाबल्हा जुल ला। आः झी ढेक्क खँ ल्हानाच्वंबलय् आः झी न्ह्यागु खँ ल्हाःसां गाइ मखु थें च्वं ला। झी यक्व फुक्कं खँ मिले जुयाच्वंगु दु। आः थौं थ्व झीगु साउन्ड सिस्टम नं भतिचा झीत धोका बिल। अय्‌सां ब्याकअप ला दु थौं झीके ला। सायद बांलाक एडिट जुइ जुइ। हजुर। मला, आः हानं हानं हे झी सल्लाह यानाः, आः न्ह्यःने झीसं न्हाचः धाइथें बांलाक वने फयेमा, द्यवं नं साथ बिया हे च्वनेगु जुइ ला। आः थौंया लागि चाहिँ झी बाये माली। यक्व यक्व सुभाय् दु दाइ, झीत सःताः चाहिँ थथे यानाः खँ कि ल्हायेत। हजुर। अले we are grateful कि छिनाप थथे पडकास्ट यानाः चाहिँ, हजुर। छगू डिफरेन्ट माइन्डया पर्सपेक्टिभ चाहिँ ओपन अप जुल। अले प्लस जिगु आइडल झी आस्काजी सर नाप चाहिँ खँ ल्हायेत छिसं याना, सो उकिया लागि चाहिँ यक्व यक्व सुभाय्। ज्यू। नि, अले एट लास्ट चाहिँ झी श्री दाइ नि, झी श्री चा, मला। श्री चा। दाइयात नं यक्व यक्व सुभाय् दु का नि। यक्व यक्व सुभाय् झी हारती नेवाः रेस्टुरेन्टय्‌म्ह, हजुर। साहु श्री चा, यानि कि झी श्री चन्द्र डंगोल, thank you so much धया। थौंयात बाये, सुभाय्। हस्। Thanks for coming. Thank you, thank you so much. ज्वजलपा स्वकुमि पासापिं, जिगु थ्व च्यानल नवीन शाक्य पोडकास्टयात युट्युबय् वनाः सब्स्क्राइब यानादिसँ। सुभाय्।